अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। ज्यादा अगरबत्ती मत जलाव दादा। मैं मना करे हंव का पहिली ले? वो देवता मन सके, हमन नहीं सका। वो कलाकार बर गुंगवा बेकार हे, वो दूसरा जगह रखो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? वो हमन जला देन होगे, अब सब्बो झन जलाहू त हमन तो उसना जबो फेर। तो बात हे ना, भैया मन पूजा करके बैठ गे हन का? बोला हटा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। कैसे? एला चपकना नहीं। काली तोर बक्सा मन ला ना एती आघू म नानबे, हे माइक वाला। ऐसे मॉनिटर ल ऐसे दे जाथे, ओती नहीं दे। ओकर सेती सेट नहीं हो पा। वो मॉनिटर हमर कलाकार करा हे, मॉनिटर हमर बर हे, आउटर तुहर बर हे नी। हाँ, वो मन लेकर नानबे ऐसे, तब सेट होही। वो कतको खोलबे त नहीं खुले ना, हमन ला आनंद नहीं आए, का मतलब? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? ओकरे बर तो कथा का आयोजन करवा हे गांव के मन। रामायण सरग निसेनी। जैसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तैसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजा के भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा। भजन वो अब गईच में बजाए में घलोक नहीं बने। कई झन के ये चलथे, ये नहीं चले, ये चलो। एला चुटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये तरी डहर गिरथे नहीं हे। ये दे। काली स्टैंड ला बदलबे का। कोन जनी, फेर 3 दिन के होत ले कोन जनी कतका बदलही ये करते। वो पहली दिन में, हाँ, ये तो अच्छा बोलत रहे, फेर नीचे हो जाथे ऐसे गा। त के घांव में ऐसे कर हो लेन, बता न भाई। हाँ, देख लेबे, हैं? हाँ। हेलो। ताली बजा के सब लोग भजन करना हे, दाई ददा हो, मन आनंद हो जाए। ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजाराम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजाराम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजाराम बोल। ओ सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर जी से कैलाश में निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे, वो कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे, कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इतिहास भूगोल में नहीं पास हे कैलाश। कइसे? ये शास्त्रीय नाम। इतिहास भूगोल में खोजबे नी त हिमालय के ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये शास्त्रीय नाम हे कैलाश। शिव जी निवास स्थान में बइठे हे, यानी सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शंकर जी महाराज। दुनिया में धन दौलत दे दिस कोन? लक्ष्मी नारायण। जनम दे दिस हमन ला ब्रह्मा, सुंदर रूपस बना दे हे, धन दौलत दे दिस, अउ जीव ला अहंकार हो जाथे ना, त शिव जी ओकरे मर्डर करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो अधर्मी मन के नाश करे के टेंडर भरे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो अधर्म करेगा, है नी, तब तो महाकाल बने हे, फोकटे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल के बड़े काल हे वो। एला इसने लाग, मोला तइसे लागथे यार। ये स्टैंड ला बदलो। हाँ। ज्यादा मत। हाँ। अउ काकर साड़ी कचरा हे? ये बांधेच बर लाने हे, ये साड़ी वाली धन्यवाद। दुर्गा मैया की जय। तो शिव जी के निवास स्थान के नाम कैलाश हे अउ शंकर जी माला धरे हे, राम राम के आराधना करत हे भोलेनाथ महाराज। अति सादर जपहि अनंग आराती, रामा सिया रामा। सादर जपहि अनंग आराती, रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। राम राम दिन राती, रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। भोलेनाथ महाराज कैलाश में, हाँ, बइठे हे। अब आँखी मूंद के राम राम माला जाप करत हे। हमरो गुरुजी दे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अउ राम नाम ही अमृत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। शंकर जी जहर ल पी दिस तभो बाँच गे, कारण का हे? अरे राम नाम के अमृत ल तो धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सच्चा अमृत उही पाय, जे मरे बर डराथे, तेला भगवान नहीं मिले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस, है नी? बाघ भालू खा देतिस, सांप डेढ़ू चाब देतिस, न घर, न कुरिया, न परिवार, न कोई नहीं, केवल भगवान के भरोसा। वो जंगल में समय काटिस हे, जवानी से लेकर बुढ़ापा तक, तब भगवान के दर्शन मिलिस नी। जे मरे बर नी डर्राय, तेला भगवान मिलथे। भक्त ध्रुव 5 साल के लइका जंगल में चल दिस, घर दुआर हर चीज ला छोड़ के। 5 साल के लइका अपन दई ल नी छोड़े सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान बर पूरा परिवार ला, गांव ला, है नी, ये दुनिया ला छोड़ के चल दिस, तब मिलिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद परिवार से विरोध हो गे, अपन सग बाप से विरोधी करिस, चिता म बइठार दिस ओला। आगी म बइठही ते बाँचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताओ, प्राण छूट जाही। तो चिता म बइठ के बाँच गे, त जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, शंकर जी मरे बर डर्रातिस, जहर ल नी पीतिस, तब राम ह मिलतिस कइसे? अउ अजर अमर बनतिस ओ? नी बनतिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सच्चा अमृत ल भगवान है नी, शंकर जी पाय। हाँ, एकर सेती शिव जी ला आराधना करो, अमर होना हे ता। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। हाथ ऊपर दाई ददा हो, उही मोर पावर हे। हमन मन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अउ तुमन ताली बजा तहन हो गे, अउ जादा ल का करबो? हाँ, तो सीताराम पटेल, हाँ, बीडीसी, हाँ, उनकर ओर से 200 रुपया, अउ एक झन अउ 100 रुपया दे हे, एक झन अउ 50 रुपया दे हे। हाँ, 350 हो गे, अउ वही धीरे धीरे आही गा। अब बोहनी होत हे, आज शुरू हे, हे नी? कई झन धरेच नहीं हे बिचारी मन, काली अब धर के आही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज कैलाश में निवास करे हे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अचानक तपस्या टूटिस ना, त आघू म नंदी बइठे। नंदी ल कहे लगे, "अरे नंदी।" कथे, "काय भोलेनाथ?" "जा नहा के आबे।" "त मैं 4 बजे के नहा डारे हंव गा।" कथे, "अउ नहा, धुर्रा म बइठे रहिथस दोकहा कि। अब बइला भइसा कहाँ बइठी, धुर्रा म बइठी, चल नहा के आ।" "त डबल काबर नहाथस गा, का कारण हे?" "कहाँचो जाबो गा?" कथे, "हव।" "कहाँ जाबो?" "तोर दई ले बर" किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत माता पार्वती अउ जगत पिता शंकर जी महाराज। कइसे? त तोर दई ले बर जाबो, गंवा ल लेवा के लानना हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ महाराज किस, स्नान करके आइस हे, तब तो नंदी ल सजाए लग गे। कोन हा? शंकर जी महाराज। भाई नावा नेवा नी, ले ल जाना हे। कइसे? ले ल जाथे तब, अउ नी घर में गाड़ी नहीं हे त किराया लानही 1500 में। चल यार तोर बोलेरो लेगबोन कही। कइसे? मोटरसाइकिल हे, रेतही तेला पोंछ दे, अउ धो दे, लेवा के लानना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, शिव जी नादिया बइला म बइठिस हे अउ चले लग गे, कोन ला ले बर जात हे, हे ना? शंकर जी महाराज पार्वती मैया ले बर हिमाचल नगरी पहुंचे लग गे। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के। एला टांगो त वो शंकर जी नाचत हे, अउ कई झन लइका धरे हे, ते मन तो टांगबे नहीं करे अइसे। काबर ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अउ बने दतियात बहिनी भका भक दे कही हो। अरे कम से कम हाथ ला तो उपयोग करो, हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के। तहू मन, एमन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खा कहाँ हे कही। कइसे? लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। ये पोगरी धन हे ना, ते आहे त तिही छपाबे जी। हव, जे आगे ते पागे। दाई मन आहे, ददा मन नी आहे, वो सुते त ओकर ठेका थोरे ले हे भगवान। ते आबे तब पाबे। ये करम भूमि ददा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ जो जस करही तसु फल चाखा। वो जायदाद बनाए हे, बिल्डिंग बनाए हे, हे नी? खेत खार हे, जतका धन दौलत हे, तेकर एक एक रुपया के बांटा हो जही, लेकिन ये धर्म के जे कमाथे तेकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पोगरी धन हे, अउ पोगरी धन ला कमाए बर हमन ढेरियाथन, जेला बांटा होही किली बिली तेकर बर मरथन। हे नी? अरे पोगरी धन ला अपनाओ, हाथ ऊपर जोरदार सब ला। अउ जे हाथ ला नी टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे, काबर जगह खाई तब बइठबे इहाँ। तो नींद खराब झन कर कहत हंव। कइसे? आय ते जगह के उपयोग कर। वो धरती झलोक तोला सहे हे, तोर भार ला उठाए तो धरती झलोक धन्य हो जाए। ले बेटी भजा ससरे तोल बोहे रहूं कहीं। कइसे? जगह जगह ज्वालामुखी निकलत हे, भूकंप होत हे, कई जगह प्रलय होत हे, कारण का हे? धर्म ह नी हो पात हे ना, जे भक्तिच नहीं हे तिहाँ, वो आदमी मन ल जिया का करही जी? कइसे? हाँ, अधर्म आदमी ह, भक्ति दरबार में झलोक जल चल देबे नहीं, ऊंचो भक्ति नहीं करबे ते मरथे। हरिद्वार में पंडाल में चपका के मर गे। हरिद्वार में कोनो मरही, त करमे ठिकाना नहीं हे, त मरबे त बांचबे। केदारनाथ गिन कतको पूरा म बोहा के मर गे। हाँ, ये साल बादल फट गे, तेमे बोहा गे। कइसे? अब इहाँ नहीं फटे, इहाँ 3 दिन के कथा चलत, कहाँ फटे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अनुसरण करो दादा। आए हुए जगह भले छोटे लागत हे, हे नी? ओ, वो आहे गा कुड़ेरा वाला महाराज हा, अउ रात रात के होही कथा, लेकिन 3 दिन बर, हे नी? सतयुग, द्वापर, त्रेता, ये पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सतयुग के पुण्य मिलही। हाँ, अयोध्या महान कबे त अयोध्या के पुण्य। कांसी महान कथे, कांसी के पुन, जगन्नाथ में हों कबे, जगन्नाथ के पुन, हे नी? हमें तो हमर गांव महान कथे, त मार रहे रहा, ये जगह पवित्र हो गे। अउ जेकर राम कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ के निवास होथे दाई ददा हो। ये भाव से कथा सुनना चाहिए। ले बइठो, जल्दी बइठो कथों। तुंहर भाग ल सहारा पाछू आ का आघू म बइठत होते। हे नी, भगवान जगह राखे, खोजे जगह नहीं मिलेगा आघू में, लेकिन इकर भाग सहारा एक लइक। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ पाछू में बइठे ते मन ल देख ले, वो सब ले आघू आहे वही दे मन। हमर गाड़ी आइन ततकी जुवान कुकर बइठे, हमन तो अलग रबो नहीं आ कहे खाओ। अउ चाहतिन तो मन सब ले आघू म आके बइठतिन भाई। हाँ, लेकिन कइसे करबे अब, जेकर भाग हा, हे नी, उच कर हे ओमन, हम खंभा का आखिरी में रबोन कहे। ये बात हे ना, त आनदारी अब दू दिन में आज धोखा खा गे, खा गे। अउ काली बर आघू म आके बइठू, जे आघू आही त आघू बइठी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी सन में ले बर पार्वती चले लगे भोलेनाथ महाराज। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। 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 डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। शिव जी महाराज चले लगे पार्वती मैया ला ले बर जात हे, त पार्वती आज शिव जी ले बर आही कहिके ना, सखी मन सन नगर भ्रमण करे बर निकले हे वाटिका में, हे नी, फूल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी एती, अउ सुंदर माता पार्वती मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए गड़े। नावा नेवनिन बहू हा, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन ऊंचा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुंहर गांव नहीं दाई हो, वह दूसरा गांव में कहा। अब अतकीच आदमी थोरे हे वो रामपुर में, अउ हे कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आगे ते हे। हम नहीं जान बहिनी, खाथन तहन सुतथन रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के मर्यादा, ये मुंह ला ढांकना। पार्वती मुंह ढांके हे अउ सखी मन अगल बगल चले जात हे, त पार्वती मुस्कुरात रहे, मने मन में प्रसन्न हे। अउ प्रसन्नता रूप ला देख के सखी मन पूछे लग गे, हे नी? हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस माता राम? हे नी? पार्वती ल कहाथे। हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस? तब हाँसत हाँसत पार्वती कहे लगे, आई, आज तो हमला शंकर जी ले ल आही। अउ शंकर जी के नाम सुनिस तहां तो सखी मन खड़े होगे सब झन, ओ फेर आही खसर्रा। पार्वती भाई उसने कही, पति ल कही, तब कइसे अटपटा नी लागही के दूसरा बोलथे त। पार्वती कहे लगे, कइसे गोठियाथो कर? उसने दूल्हा रही, सरी बराती आई ते हमर गांव भर कपाट लग गे ते, सरी सांप डेड़ू, अब बने बने आती दई। त वहां मुड़ी माला पहिरे हे, वहां भूत परेत घरो घर कपाट लग गया, तोर बराती आई ते। अब देखेन ते जनम खसर्रा, राख ल चुपरही ते बने दिखही वो। कहीं फेयर लवली चुपरतीस, क्रीम लगातीस, तेल वेल चुपरतीस, त बने बने दिखतीस वो। वो तो राख ल चुपरे हे, तेला सखी मन कहे लग गे, ओ खसर्रा फेर आही कहिके। पार्वती ल कनौट लागिस गा। पार्वती मैया कथे, हमर शंकर जी अब्बड़ सुंदर हे बहिनी, वो भूत परेत मन हरे, आओ ला राख वाख ला बोथ दीते। तग कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। पार्वती कहे लगे, शिव जी अब्बड़ सुंदर हे बहिनी। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकरा सन अउ कोनो गोरा पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो भूत परेत मन हे या, हाँ, राख वाख ल चुपर दे रहिन बहिनी किहिस ना, तब तो सखी मन कथे, "ले ना, आन दे, देखबो नहीं, कतक पन सुंदर हे तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी सिंगार पसंद नहीं हे दादा, वो तो चिता के राख ल चुपरथे, तिही म आनंद हे। कइसे? सांप डड़ुल रो हे, गला म सांप, हे नी, दूज के चंदा, जटा म गंगा, बागंबर, कनिहा म सांप, घुटवा म सांप, मुंड के माला, कइसे? अउ चले लगे डमरू त्रिशूल धर के, भोलेनाथ पहुंचत हे कहाँ? ले बर पार्वती मैया ला। तब गा, बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। सुंदर शिव जी महाराज पहुंचे लगे हिमाचल नगरी में, आके सखी मन देखिन तो सही में भूत परेत ला। हाँ, रूप रंग बदले हे ओकर गा, मुंड के माला पहिरे हे, सांप अरो हे, गला म सांप, हे नी? हाँ, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन माथ में, हाँ, जटा गंगा विराजमान हे अउ राख ल चुपरे हे, ओला देखिन नी, तब तो फेर कहे ले, "ओ दे, उसने तो आय बहिनी खसर्रा, काला बड़ सुंदर हे," कथे कहे। अब मैना माता आइस हे तब स्वागत करे लग गे, "आओ, आओ भोलेनाथ, आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, हे नी, शिव जी डेरोठी म चघिस अउ कहे लग गे, "जल्दी बिदा करो, मोर कर टाइम नहीं।" सावन के महीना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होहे, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना में, एकर सेती सावन के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ते 12 महीना पूजा कर, जल चढ़ा, अउ सावन में जल चढ़ाबे ना, तेकर महत्व अलग हे। शिव जी में 12 महीना जल, अउ अलग-अलग महीना के अलग-अलग महत्व हे। हाँ, बैसाख के महीना में ते पानी रुको दे, जल में अभिषेक कर शिव जी ला, हे नी? त ए शरीर के रोग के निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन मास में, हाँ, जल अभिषेक करत हस, हे नी? त मन इच्छा पूर्ण होथे, मन इच्छा बर के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 12 महीना में अलग-अलग, हाँ, जल चढ़ाए के अलग-अलग फायदा हे दाई ददा। अभी शिव भक्ति बढ़ गे हे। हाँ, पांच झन मंदिर में नहीं जाए तिहाँ, वहाँ 50 झन खुसरे रथे। अभी एक ठन दिया नहीं जले तिहाँ, दिया जले के मारे वो जगह नहीं धरा। शंकर जी हलाकान हो गे हे। हमर कर फोन कर रहिस, हम जानत हन। हे नी यार, मन्नत कर भैया, 55 सम्मार में तो हमर हलाकान कर देत। हे नी? पांच सम्मार हे, मोर तो चार सम्मार हो गे हे। एक सम्मार रहूं, रहूं कथे, हाँ, पांचे सम्मार के ठेका हे। तहां अउ नहीं करो पूजा। भाई, पूजा पाठ हे जीवन भर के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर भाई कोई अवधि नहीं हे पूजा करे। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो, प्रेम लगा लो राम से। अरे जीवन भर में अउ नहीं ते दिन भर में ते 1 घंटा समय मिलही तोला भगवान बर। अरे सुबह नहीं मिले, शाम के मिलही, है नी? तो कम से कम एक कनी समय ला तो रोज निकालना है भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ माता मन में विशेष प्रभाव रथे उपास धास रहे के हो। अउ कहाँ कहाँ ले ओमन आइडिया पाथे ददा, वहाँ भांचा उपास, है नी, भांचा उपास रही, तहन बेटी उपास, लुगरा ल भेजवा देथे, "बेटी तोर बर उपास रहूं।" त उधार लेके नहीं रहे, नहीं रे, तोर हाथ के भेजवाबे त रहूं। देख, है नी, भाई बहिनी उपास, हाँ, महतारी उपास, कई ठन, कहाँ कहाँ ले ओमन पाथे, भगवान के दया हे, उसने उसने आइडिया निकालथे, तेन में धन्यवाद कथों मैं। कम से कम उपास रहे बर तो सिखोथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुग्गा ल फोरो ला। ए काकर लइका ए हो? चपा कोला चुप बइठ। ओकरे बर होती है फुग्गा उड़ाए बर। गोबर चोटा नहीं तो तमाशा करथस। ये तो कथा चलत हे, ले देख हमन जमात हन, त ये हमन ला जमात हे। चुप, चुप, चुप। बोल चपक, नहीं तो उसका नहीं फोरबो नो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कैसे कर? अउ लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ये का भगवान? फुग्गा उड़इया भगवान हे। कइसे? चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम, हाथ ऊपर। ये हाथ, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, हाँ, अभी मुंदाथे, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जतका जुवार के बइठे, उसने करे हो। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे कारे को। सब ला भजन करना हे दाई ददा हो। भगवान के नाम, बानी अउ पानी दोनों पवित्र हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल कहे लग गे, मैना बेटी, वो तो उद्दे बिदा कर कहि कथे, आ कथे करो दाई, वो जाही ते अउ नहीं आए। हम कतक दिन ले ओकर उपासना करेन त आज ले ला आहे। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो काला खा के? बेल के डारा ला, बेल पान ला अर्पण किए हो, बेल पान ला, हाँ, खा के उपासना रहे हे, एकर सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल हमन उपास रथन ते व्यवस्था करवाथन। काली उपास रहेन त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाय मत बनाहू, हम सब ला पीबो। त ते उपास हस त तोला केरा दूध से का मतलब हे कथों मैं? कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, हे नी? काबर लागथस रे उपास धासे ते कथ, वो तो धासे हे। काला उपास हे वो। तो भोजन ले जादा प्रोटीन हे गा, दूध अउ केरा। हम जीवन भर दे दे, हमन भाते नी खान हम। केरा वो भाई दूध पियत हस, नानमुन बात हे। त उपास हे तेमा ला जादा मतलब रथे उसने से। केरा लान देबे गा, हम काली उपास रबो, बोजबे अउ गदलाए रबे ओदा। कइसे? का मतलब हे तोर उपास रहे से? अउ लांघन ला उपास नी कहाय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपवास। अभी सबो भोजन पा के आए हन, अउ सब झन भोजन पा के आए हन, अब इहाँ बइठ गेन, कथा सुनत हन, भगवान के समीप में हन, हिरदय में भगवान के वास हे, त सब ल उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नी कहाय। कइसे? हाँ? त आजकल तो लिड़िंग लाड़ंग करत ते मन मरत हे, तपनी तपत हे, उपास हावे। अई मैं त हर साल नवरात्रि रथों, हव, अउ दसरा दिन में बाटल चघाबे दुखाई, परिवार ल परेशान करबे, ये तमाशा हे सब। भाई तोर शरीरे ठीक नहीं हे, वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती लांघन मर जा कहिके। जगत के माता हे का? अउ महतारी मन सबके गोद में बालक हे, अउ लइका मन बिना खाए सूत जथे, तुमन भोजन पाथो? माता मन से, हे नी? तुमन भोजन पाथो का कथो, वो सुकुरदुम हो जाथो, हाव कहां, कहीं कहां। लइका मन बिना खाए सूत जाथे, खाथो का कथो? हे नी? ले निया खा ले, कहीं नहीं, हम नी खानी, हमर लइका सूत गे बहिनी। त ते नी खात, कइसे खाबो या? हमर लइका बिना खाए सूते ते। अउ दाल भात दे, हम राखे रहबो, हमर लइका उठी तहन खवाबो। जब तक वो लइका ल भोजन नी पवही, तब तक वो ममतामयी माता के आत्मा शांति नी होय। कइसे? त वो जगत माता हे, अउ नौ-नौ दिन का ले ओकर कर हमन पोटा लइठाबो, त ओकर आत्मा शांत रही। कइसे? जगत के माता हे वो। हाँ? अउ कई झन मन भैंस मया खोथे। भैंस मया के लइका सूत गे, सुतन दे, दोकहा लान हमन बोजबोन कहियो। कोनो मरे चाहे सरे, उसने रथे भैंसा। उद्दे पर्रू जमने हे, अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नी, तो 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। त निष्प्रिय माता मत बनो दादा, ममतामयी माता बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लांघर रबो त कइसे आत्मा शांत होही? अउ उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, यहाँ उठे बैठे नी सकत, कहीं थेम के बैठे, कहीं थेम के उठे, तोर वजन हे रेंगे, हे नी, शक्ति नहीं हे, त 9 दिन ले झन खाए को कनी वेट ह कम हो जाए। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तप नी तपत हे उपास रहे बर। यही सब दुख के कारण। मैं नी कहात उपास मत रहो कहिके, लेकिन शरीर ल खराब करके कोनो साधना करबे तहू ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया अर्पण की हो, बेल पान ल खा के उपासना रहे हे, तब ओला अजर अमर पति मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 88,000 वर्ष शिव जी के आराधना करिस, अब आज शिव जी ले बर आहे, तब तो कहे लगे, "जल्दी बिदा करो दई।" हे नी, देवी देवता, हे ना, समय म आगे त आगे, अउ घेरी बेरी तोर कर नी आत रहे। ओ महादेव, देव महादेव, अउ पहुंच गे, मोर सौभाग्य हे जे मोला ले बर आहे वो, बिदा करो माँ। तब तो करे लगे गांव भर के, पार्वती ल बिदा करत हे, जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। सुंदर बिदा करे लगे, नादिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारे हे अउ लेगे लगे डायरेक्ट कैलाश गा, डायरेक्ट कैलाश में उतार दिस। कन्हो जगह ओकर सन गोठियाइस नहीं, न लहुट के देखिस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुंके न भूंके दई?" उहां घर के मन रहिन ते भले नी गोठियाइन, अभी दू हन त नी गोठियातिस। लेकिन शिव जी नी गोठियाइस गा। पाछू म नारी बइठे हे, ओकर अर्धांगिनी, तेला लहुट के नी देखिस न गोठियाइस नहीं। आजकल शिव जी संदेश बतात हे। शिव जी देखो, जीवन चरित्र शिव जी से निकालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जीवन भर बर तोर संगनीच बने हे का? कइसे? अब कहांचो जात हस कोई रस्ता म, तब वो अइसे लहुट के देखबे त एती ठेसही नहीं कहीं में। इही कारण हे जी आदमी दुख पाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो बड़ विचित्र हो गे। हव, वो टिकान चलत रथे अउ अइसे बंधाए तेला खसका दिही अति गोठिया। वो टिकइया ओकर कनपट ल टिकत रथे। अइसे अइसे हे भाई, हम देखे हन तब कहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन भर के, अउ ज्यादा बात करबे ना, तेकर गिरस्ती में दरार आथे, मैं बता देत हूँ। झगरा होत तेकर कारण का हे? ये लॉकडाउन कर शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। ओकर पाछू शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। कई झन लॉकडाउन के पहिली फल दान करिन, है नी? हाँ, 10 झन के लव होई तहन कर दे, कोनो नहीं आए, निपट जाही कंजूसी में। हाँ, एक झन जा रहा है दूल्हा, अउ कोनो कर परघाय के होय त वो ढेड़हा तक नहीं रहा है ओकर संग। दिया ल बार दे हे, कलश में बइठे हे, खिड़की डहर ले देखे गाँव के मन, वो तो कोरोना काल है, कहाँ कोन निकलही? बइठे, कते हरे दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। अरे ते राजा बने हस, अउ शादी करत हस, जीवन में एक घांव शादी होही, अउ 10 झन तोर पाछू आगू पाछू नहीं होही, ते का काम के तोर शादी हे? त कंजूसी में एके झन गे हे, भकमुड़वा ह शादी होय बर। न ओला शादी असन लागे, न बराती असन, न चौथी असन। अउ हो गे शादी, कंजूसी में कर दी। अब बेटी आ गे, है नी? हाँ? अब दूसरा के शादी ल देखे तहन झगरा होथे ओमन, कहाँ कहाँ तोर बर आ गे। एक जोड़ी बाजा नहीं गइस, न कहीं नहीं गई, ठड़ांग ले न ते कहीं नहीं, अइसे कही। वो जीवन भर बर वो बात रहि गे, रहि गे ना? कइसे? अउ कोरोना काल के बाद में शादी होइन, तहू मन झगरा होथे अभी। कोरोना काल लग गे, फल दान हो गिस, कोरोना लग गे, शादी करेंगे, कहाँ शादी होगा? हमारा सब साथी लोग आएंगे बराती। अइसे कहि के शादी टलत हे, साल भर हो गे, 2 साल ले कोरोना लग गे, अउ वो तो नंबर सेंड हो गे, फल दान हो हे तहन। आजकल तो मोबाइल के जमाना हे। अब 2 साल ले वो गोठिया हे आधा रात ले, खाना खा लिए का? वो खाए चाहे झन खाए, ते नहीं खा, वो दूसरा जगह हे, तेला खवा डारबे। तब ये सब संचार हे आजकल। अब वो 2 साल ले आधा रात ले गोठिया हे, अउ शादी हो के आ गे, अउ शादी हो के आ गे नारी हा, अउ शादी हो के आ गे त वो दूल्हा गोठियाते थोरे रही भाई, कमाई धमाई नहीं, अउ कमा धमा के आहे तब खाइस अउ सुतत हे, अउ सुतत हे तब वो हलाकान करत हे। आंधारी कइसे गोठिया सही कथे तब। चुनाव के बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव होय के बाद वो पंजा छाप जीते त कमल छाप जीते, अउ चुनाव हो गे ओकर बिहान दिन पंजा छाप जिंदाबाद, मार खाए बर हे तोला। वो हारे हे ते मन कइसे बचही तोला, 2-4 दिन में बता दे। त चुनाव हो गे त का पहिली प्रचार करी बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये गति हे, त जीवन ला ऐनी ज्यादा बात करबे ना, तहूँ म दरार आथे, ज्यादा गोठियाए के आदत मत पारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जरूरत हे ओतकी बोल। सियान मन हाना बना हे एक ठन, अइसे जगह बइठ ते कोनो झन कहे उठ, अउ अइसे बानी बोल ते कोनो झन कहे चुप। पटर पटर करत रही ते नी सुहाय। चुपे नी रहती साहब, पचार रहा कहीं। कइसे? तब बानी सुहाय ददा, अइसे बानी बोलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में संतोष मिस्त्री, काम मिस्त्री, राजमिस्त्री का? हाँ, उसने लिखू, लड्डू मिस्त्री कहूँ त गड़बड़ हो जाही। हाँ, राजमिस्त्री के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बने दे हे बिचारा, हाँ, वो रोजी पुरतन दे हे गा अपन। है नी, भगवान दया करे, ओला अउ ठेकेदार बना दे जा। हाँ, अभी अउ दिही, 2 दिन ले अउ दिही। है नी, अब शुरू करे हे अभी। राजमिस्त्री, संतोष मिस्त्री भैया के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के दे भैया तोरे, जय होवे ना। दान के दे भैया, भैया जय होवय ना। दान के दे भैया, भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के दे भैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती डायरेक्ट कैलाश में लाने लग गे। शिव जी उतार दिस कैलाश पर्वत में, अउ बर रुख के खाल्हे में बइठ के माला जाप करे लग गे। पार्वती मैया एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, आई, इहाँ घर न कुरिया कहींच नहीं हे दई। मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, हिमांचल राजा कहत लागे, ओकर घर के बेटी शादी हो के आहे, तिकर घर कहीं नहीं हे ददा, न घर न कुरिया, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, बर रुख के खाल्हे में शिव जी बइठ गे, न गोठियाय न बतराय, हाथ के पानी नी पीस, न वो नारी सन गोठियाइस नहीं। कते नारी रही? शादी नावा नेवा नी, शादी करके नाने, अउ एक दिन ले दू दिन झन गोठिया जी, वो छोकरी पल्ला भाग जाही। ये रे माखुर फोसको तोरा संग कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, कथू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। बात नी करही त कइसे रही हो? कइसे? अउ कतको सुंदर, है नी? हाँ। घर कुरिया रहाय, पति छ प्रेम नी करही तब कइसे? हाँ, मनपसंद से नारी नाने, न कोनो पुरुष त्यागे नी सके शिव जी सही। नावा नेवा नी नाने हे, तेकर सन नी गोठियाबे बतराबे, प्रेमे नी करबे, तब काबर बर बिहाव करे? लेकिन शिव जी परम बैरागी, हे नी, गोठियाइस न, हाथ के पानी नी पीस, आंखी मूंद के बइठ गे, भगवान के माला जाप करत हे। शंकर जी सही कोई बैरागी नी हो सके। आजकल वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही, तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कहे। नौकरी भले छूट जा, लेकिन नारी झन छूटे ददा। लेकिन शिव जी परम बैरागी। पार्वती घलो कसम खाए हे महाराज, हे नी, जब तक ते आंखी नी उघारबे अउ बोलबे नहीं, तब तक महूं नी जांव। मोरो माता मोला, हे नी, सिखो पढ़ो के भेजे। पहिली के महतारी मन सिखो के भेजे बेटी ला। हाँ बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे रे। हमर इज्जत मर्यादा राख देबे बेटी। वो घर ले मरे म निकलबे, डोली म जात ह त अर्थी म आबे, अइसे कहिके सिखोय पहिली के मन। अउ सही म कतको दुख भोगे, तब ले हम जाबेच नी करन। डेना ल धर के निकालत रहे माता मन ल नी, पिता मन, त हम जाबेच नी करन, भले मोला मरत ले मार दे, फेर नी जांव कहाय, वो कसम खा खा हे, हे नी? हम रबो, हमर लइका ल देख के रबो, भले मत गोठिया हमर साथ। अउ आजकल, आजो काल सिखोथे माता मन, फेर आजकल के सिखोई उल्टा होगे। हव, कहीं कहीं फोन करबे रे तोर सास, हमन आधा रात के आबो तोर पापा संग के। त वो सिखोना ल थोरे, ते तो बिगाड़े वाला ल बतात हस। हे नी, त वो काला सास के सुनही अउ ससुर के सुनही, गड़बड़ होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थी जीवन में हव कदम राखत हो, तब दुख अउ सुख ला अपनाए लागथे दाई ददा हो। भगवान असन ला दुख मिल गे, 14 बरस शादी होइस अउ 14 बरस बनवास होगे राम असन ला, त हमर मन के का ठिकाना हे, कइसे राज्य थोरे करत रहो भाई। दुख ल घलोक भोगे लागही अउ सुख ल घलोक भोगे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कदम राखिस अउ जीवन में बड़े जान दुख, न घर न कुरिया कहीं नहीं। बर रूख के खाल्हे म शिव जी बइठ गे, आंखी मूंद के बइठ गे, अउ कतक दान दिन बीत गे, अउ कोई नहीं हे ना उहां, न सास न ससुर न ननद न डेढ़ सास, हावे त का बघवा बइला अउ सांप। बघवा गोठियाही समझ ही, हाव कहिथे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप त सो भाई सो। एती देखना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। हे नी? अउ कोकलेन बिछी, वो तो गोठियायच नी। उही ल देख के कोकलेन बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने? अउ एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे तपस्या म बइठे शंकर जी। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। चांद न जात, चांद न जात, न यहू राती, न यहू राती। चांद न जात, चांद न जात, दिन यहू राती, दिन यहू राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, कते नारी 10 साल जीवन बीतही। पार्वती बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने कहिके एक दिन शिव जी के चरण ल धर के रोए लग गे गा। अउ रोइस तब आंख से आंसू टपकिस ना शिव जी के, हाँ, त्रिनेत्र खुल गे, हाँ, आंखी खुल गे गा, तपस्या टूट गे। पार्वती ल कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत हस, तेला बता कथे। तब तो रोए लग गे पार्वती, का बताओं मालिक, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने? 10-10 साल हो गे, आंखी कान मूंद के बइठ गे। शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नी करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला मैं प्रेम नी करहूं, ते मर जाथा, तब हे नी तोर मुड़ी के माला ल पहिरे हों, त ते जियत हा, त तोला प्रेम नी करहूं। पार्वती कथे, अई मोर मुड़ी के माला? कथे, हव। ये मोरे मुड़ी के माला हे? त कथे, दोकहा राक्षस के मुड़ी ल पहिर रहूं मैं, ये तोर मुड़ी के माला हे। अब एक घांव, तब मैं मर जाथों महाराज, कथे, एक घांव कोन कहा हे, 17 घांव मर गे, गन मुड़ी ल, 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। अब जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल माला ला, हे नी, गूंथ के मैं पहिरे हों, ते मर जाथस त तोर मुंडी ल मैं धारण करे हों, त ते जियत रबे, तोला प्रेम नी करहूं वो। अइसे किहिस नहीं, तब तो, हाँ। पार्वती के आंख से आंसू निकले लग गे, मालिक, मोला अतक प्रेम करथस त 10-10 साल ले कइसे हमला छोड़ दे? तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे। हाँ, ये दे ला फोरत हे। हे नी, तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे, हम नारी के जात, ओ खोर म जान, उहाँ पानी चुहे, ओ खोर म जान, ससल पर पर सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश में? हम नारी के जात 10-10 साल कइसे समय बिताएन, तेला हम जानबो महाराज। त का करों तेला बता, कथे, एक ठन तो रंधनी खोली बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक ठन तो महल बना दे रंधनी खोली, कम से कम रांधे गढ़े बर। आगी सुलगा रथन, पानी गिरथे, वो बुझा जथे। कइसे? हम कई दिन ले चाहा नी पिए हन, तोला का पता हे? नारी के दुख ल नारी जानी, घर गिरस्ती के बात ल। कइसे? पार्वती रोए लग गे, कथे, अइनी, हमन घर कुरिया के चकलस में नी रहन वो, ये बर रुख के खाल्हे म हन तिही बने। अइसे किहिस नी, कहे लग गे, ते बनाबे, अउ नी बनाबे नहीं त मैं अभी मइके भागहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो जाग गे, अब हम काबर अनजान भागबो, तोला बता के भागबो। ते घर बनाबे त बना, अउ नी बनाबे त मैं जात, तोर मोटरा ओटरा ल धर अउ रेंग किहिस शिव जी। ये बर रुख के खाल्हे म ते बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोटरा ल बांध अउ चल। अइसे किहिस तहां रिसे रिस में बांध डारिस गा। अउ बांध डारिस अउ कहत हे, जा वो जवइया पूछही, तोला त केहेंव धर अउ रेंग कहि। अउ रेंगत रहय तब शिव जी देखिस गा। कइसे? जेकर घर में नारी नइ हे ना, त वो पुरुषे पुरुष हे, तेकर घर के स्थिति ल देख लेबे। अउ जेकर घर में माता मन के निवास हे, वो घर के स्थिति ल देख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देखिस ते डारा मन, हाँ, बगरे रहा, ये चल दिही, ते छे छे डलिया डारा ल कोन बहारही, बर के डारा ल। हे नी, मोला तो तपस्या करे में फुर्सत नइ हे। हे नी, ये डारा म नहीं पटा जाहूं दादा। तब पार्वती ल कथे, "पार्वती, झन जावो, ले बनवा देबो।" फेर अभी दिन के बुड़त ले बना के, दिन के बुड़त ले घर बन जथे तुंहर गांव में? कथे, वो बनही का संतोष मिस्त्री हे, दिन के बुड़त ले एक हाथ, उसने होही त हमू मन लेगबो जी अपन गांव। पार्वती का कहत हे, "ते मोला भाग केहे हस ना, दिन के बुड़त ले बनाबे तब रहूं, नी ते, अरे आ तोर भाई, उसनो मिस्त्री खोजबो एतिया।" अइसे किहिस त वीरभद्र ल कथे, "ये वीरभद्र।" कथे, "काय महाराज?" "कते मिस्त्री बने रे?" अइसे किहिस नहीं, महल बनवाना हे। वीरभद्र कथे, "मृत्यु लोक के नी बलान।" कइसे? वो तो धागा लमइया गोली झूले में रोजी ल जीत देथे गा, एक दिन के ला। वो तो नपई जोगई में गए, त कहाँ दिन भर में घर बनही? त कोन ला बलाबो? कथे, "विश्वकर्मा देवलोक के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो आवाहन करे लग गे विश्वकर्मा ल भोलेनाथ महाराज। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ पूरा चले आना, पूरा चले आना। तुरंत आकर, जय हो, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विश्वकर्मा ल आवाहन करिस ना, विश्वकर्मा प्रकट होगे। हर हर महादेव। हाँ, विश्वकर्मा पूछे लगे, हाँ प्रभु, काबर याद करे? कहे लगे, है नी, मोला झन पूछ, तोर दई कर जाओ, उही मुँह ल फुलो हे किहिस। तब तो विश्वकर्मा पार्वती मैया कर चल दिस, प्रणाम करे लगे, प्रणाम माँ। कथे, खुशी रह विश्वकर्मा, कइसे याद करे? देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, ये बरे रुख के खाल्हे म जीवन ल बिता दिस, आँखी ल मूंद दिस ते मूंद दिस। हाँ, ओ डहर बरफ गिरे त कहीं गिरे, एला कोई फरक नहीं। हम नारी जात कते डहर मुड़ी ल डारे रबो, कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देते बेटा। विश्वकर्मा कथे, दई, फिकर काबर करत हस, मैं आहे तब बनाहूँ। तब माता कहत हे ना, जगत जननी कहत हे महल बना दे कहि। त अलवा जलवा महल, का के महल बनाओ? विश्वकर्मा ल गुनौल होगे, ईंटा के बनाओ धुन पथरा के, ईंटा के बनाओ धुन पथरा के, माटी के बनाओ धुन चुना के, माटी बनाबो न चुना के। सोना सोना के महल बना दो, देखे ला पड़ही ना। अति सुंदर भवन बना दूहूँ ना। अति सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा सोचे लगे, ईंटा के बनाओ, पथरा के, है नी, चांदी के बनाओ, सोन के महल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान, हाँ, शिव जी कहाथे, पार्वती मैया के याचना हे, तलवा जलवा थोरे बनाहूँ, सोन के भवन। हाँ, का नाम? हाँ, ओंकार मूर्तिकार रामपुर के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ग्राम, हाँ, कुड़ेकेला ग्रुप के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सोने सोन के भवन बनाए लग गे, ओला लेबर के जरूरत नहीं हे, न कॉलम के, न छड़, न गिट्टी के जरूरत नहीं दादा। हाथ ल अइसे करिस हे विश्वकर्मा, कर मतलब हाथ, कइसे? अब हाथ ल अइसे करथे, देवता मन इहाँ ले फोकस निकालथे, एक दो त्री, 50 दो मेरी, कइसे करिस गा? विश्वकर्मा हाँ कहा, हाँ, वो इहाँ ले फोकस निकलिस, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे अभी, अंधियार में निकलतिस हो। त गा, महल बन गे सोने सोन के भवन, रंधनी खोली, है नी, बेडरूम सब। अब जाके पार्वती ल कथे, "माँ, बन गे।" जाके देखिस, ये रंधनी खोली ल बेटा, इहिचे थोरे सुतबो परबो गा, है नी, त एक ठन बेडरूम बना दे। हाँ, बेडरूम, त हमीच मन दुई दुआ थोरे रबो गा, अउ लोग लइका ही ते मन कहाँ रही? कथे, "उंकर बर बना दिस।" कइसे? उंकर बर बनाई तहन अउ दई कथे, "भूत परेत मन आथे बेटा, सब वो ह शिवरात्रि बर वहाँ डारा मारा में सुते रथे रे, उंकरो बर बना दे।" कथे, "ऊपर भवन बना, ऊपर में, ऊपर महल बना दिस।" अउ बना, कइसे? वो दोकहा सांप डेड़ू मन नांग पंचमी बर आथे, सरी साल साल पाल पाल। त कइसे? ऊपर भवन बना दे, अउ पीछू डहर भिंभोरा निकाल दे, उधार ले चघही ऊपर में रही। है नी? देख, भगवान के कृपा देख, माता के दया देख, अपन बर बनाथे, बनाथे भूत परेत बर भवन। कइसे? वो सांप हे तिकर मन बर भवन, अउ सबले तरी में वो कॉलम खड़े करे हे, तेमे बइला अउ बघवा मन रही। कहाँ उहाँ? ऊपर में रही, कते उतारत रही, तेकर ले तरी में रही। निकलबो, बइठबो, चलबो कही। देख, कइसे व्यवस्था बनात। सतखंडा भवन, सोने सोन के, वो खोली म जाय, आई, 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 आई। उहाँ जाय, आई, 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 आई। विश्वकर्मा, अब जाव दई कथे, ले जा, फोकट में बनना हे, बनवइया ल का हे? पइसा लागे न कौड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा चल दिस, अब पार्वती दौड़े लग गे भोलेनाथ महाराज करा। ए भोलेनाथ, ए भोलेनाथ, कथे, काय वो? पोरोर पोरोर चिल्लाथस। कथे, त घर बन गे, त हांडी तौली ले गौराम। कइसे गोठियाथस मालिक? एक ठन लारी ल कुटिया ल बनाही तउ नहीं ते, उहाँ एक ठन नरियर ल फोड़थे। त अतका बड़ महल बनवा हे त उद्घाटन नी करवास वो किहिस गा। शिव जी कथे, एकरे सेती में घर कुरिया झन बना केहे हंव। अब बोल बम में 200-400 पइसा सकला हे, तेला ते कथम सिराबे। ये तमाशा तो हे। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। एकरे सेती में घर कुरिया के चकल्लस में नी रहन के। अब बना डारे तब उद्घाटन करवाव, करवाबे दई तब बनही। अतका बड़ महल बनवा हे त कोनो जानही नहीं का मतलब कहा। है नी, त कथा करवा। विश्वकर्मा कथे, वीरभद्र ल कहे लगे शिव जी ह, है नी? ए वीरभद्र कथे, काय? कते पंडित बने हे रे? कथा पढ़इया। अइसे किहिस नहीं, त एके झन पंडित हे महाराज, है नी? ते सब वेद ल ते जानत हस, अलवा जलवा पंडित हे तोर कर थोरे कथा पढ़ही, ज्ञानी ज्ञानी पदे पदे कथे ते ह। वो पदे ल नी जाने त काला वो कथा पढ़े सकी। तब एके झन पंडित हे को, अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया, प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया, निमंत्रण दे दो भैया। कहाँ जात हे? घर जात हे? काय हो गे? चप्पल ल धरे हे। कथा पढ़ने को रहा चढ़ात हे। कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया, निमंत्रण दे दो भैया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया उतारो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम, तुम ही संभालो मेरे राम। प्रेम से बोलना हे। हाँ, त रुको महाराज, कपड़ा बदलन दे किहिस ओ। हाँ, अला लला कहे त करिया करिया पहिरे। कथा पढ़े ल जाना हे त पीला पहिरे ल लागही, धोती पहिरना पड़ही। पोथी पुराण धरिस, मंदोदरी कहाथे। हाँ, कहाँ जात हो महाराज? कथे कैलाश। काबर? कथा पढ़े ला। हमू जाबो। त कइसे ते दक्षिणा ल बोहबे? तमाशा करत हव। मैं जात हूँ, आन दिन जाबे, आज झन जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चले लगे रावण पुष्पक यान में। वीरभद्र ल कथे संघरा जाबो महाराज। कामे? कथे हेलीकॉप्टर में। हे नी, रावण कर पुष्पक यान रिहिस अउ मन के गति से चले, डीजल पेट्रोल डाले के जरूरत नहीं। दू झन बइठबो कहे दू सीटर, 10 झन बइठबो कहे 10 सीटर, गांव भर के बइठबो कहे बड़े जान बन जाए। अउ चल रे कहे गरगर गरगर भागे, रुक जा कहे त रुक जाए, हे नी, उतर जा कहे त उतर जाए। अभी उसने होही, मोटरसाइकिल हे, त बिहनिया ल कहूँ एको झन, चल न भइया बांधा जाना हे कहे, हे नी, पेट्रोल नी रही, चालू नी करबे, त वो डौंढी का, अउ वो मन के गति चले, कतक वैज्ञानिक सफल रिहिन ओ दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के विद्या कोई कम नी रिहिस भइया, वो डीजल लागे न पेट्रोल, मन के गति से चले। हाँ, अभी चलही का कहीं हम मन से एक नी चले। हाँ, पहिली के बान मन ह मन से जा रे, ओला भेज दे कहा नी, तोला खोजत जातिस, कते कर हे, तू ही चल टीपू कही। तागा, नानमुन बात हे, भगवान असन ल नी घेपिस। महाभारत में बर्बरीक दू ठन बान धर के महाभारत में जात रिहिस कथे, कौरव पांडव के लड़ई होत हे, उहाँ काबा काबा बान ह नी पुरत हे, तिहाँ दू ठन बान धर के जात हे। वो दू ठन बान धर के जही तेकर कीमत हे। भगवान प्रगट होगे ब्राह्मण रूप में गा। कोन हा? कन्हैया। बर्बरीक ल कथे, ते कोन अस जी? कथे, मैं बर्बरीक ओं महाराज। त कहाँ जात हस? कथे, महाभारत देखे ल जात हँव। त महाभारत देखे ल जात हस, ते धनुष बान ल कइसे धरे हस? कथे, देख महाराज, महाभारत होही कौरव पांडव में, त जे जीतही तेला हरवा दूहूँ अउ हारही तेला जितवा दूहूँ किहिस। त उहाँ तो बड़े-बड़े महारथी मन हे, कर्ण कहत लागे, अर्जुन कहत लागे, भीष्म पितामह, उमन काबा काबा बान ह नी पुरत हे। अब ते दू ठन बान में जितवा दूं, हरवा दूं कथस, ये नानमुन बान नी होय, ये दुर्गा दई दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता दुर्गा दे हे विजय बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते दू बर्बरीक कहाथे, अब मैं का जानों भइया, खड़े रहेंव कथे, हाँ, अइसे बान हे। भगवान कन्हैया कथे, अरे, जब मैं खुंदे रहेंव तेला ये बान हा छेदा करके, हे नी, मोर पाँव ल छेदा कर दिस, त अर्जुन अउ कर्ण म का सामर्थ हे कि एकर से विजय पा सकथे। तब गुरु बनाए हस? नी बनाए हँव गुरुजी। कथे, त आज ले मैं तोर गुरु हँव, हाँ, त तोला गुरु दक्षिणा देना पड़ही। हे नी, तब ले ले भाई, तोर मन से का गुरु दक्षिणा लेबे। चाक ले ओकर मुड़ी ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल काट दिस, बर्बरीक कहे लगे, वाह गुरुजी, हे नी, अरे एकलव्य ल मांगी त अंगूठा ल दे दिस, हे नी, उसने कहीं मांगते त मैं महाभारत देखहूँ कहत रहेंव, ते तो मोरे सर ल काट दे, तब कइसे मैं महाभारत देखहूँ? कहे लगे बर्बरीक, हे नी, हाँ, तोर पुरखा मन के विजय करे बर तोर बलिदान होना जरूरी रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एकर सेती तोर सर ल काट देंव, महाभारत देखहूँ कहत हस ना, हाँ, त एला मैं ऊंचा पर्वत में राख देत हूँ। अउ 18 दिन के महाभारत ल तिही देखबे, अउ आखिरी में कोन जीतिस, कोन हारिस, तेला तिही फैसला करबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान वो मुंडी ला, हे नी, मढ़ा दिस गा डोंगरी ऊपर, ले देखत रह। कइसे? एको झन के मुड़ी ल ओ चटरा मढ़ा देतिस, हनुमान जी माढ़े तेकर ऊपर डहर, हे नी? ले, इहाँ 3 दिन ले राम कथा होत हे, तेला सुनत रह केहे सही। त अइसने महाभारत कथा ला, 18 दिन के महाभारत ला वो देखिस बर्बरीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब पांचों पांडव विजय होहे जी। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर्बरीक महाभारत ला देखिस, अर्जुन पहुंच गे। अर्जुन ला घमंड रहय, मैं जीते हंव कहिके। बर्बरीक कथे, चल एक झन महाभारत ला देखे हे, हमन तो सब झन ऊंचे रहेन, काला देखबो, जे पूरा सीरियल ला देखे हे, तेकर कर लेगहूं किहिस। जाके अर्जुन खुश हे, मैं जीते हंव कहिके। जइसे भगवान उहां ले उतरिस हे, हे नी, अउ धजा म रहय कोन, हनुमान जी, रथ ले उतरिस नी, पड़ पड़ ले रथ ह सब ह टूट गे गा। ये अपने अपन कइसे टूट गे महाराज? अइसे किहिस नी, कहे लगे तो कब के टूट गे हे? कर्ण ह जब ले बान चलाय नी, तिही दिन टूट गे। एमे मैं बइठे रहेंव, अउ हनुमान जी बइठे रहिस, तब ये रथ बने रहिस हे, अउ हमन निकलेन तहने टूट गे। महाभारत ले ते काला जीते ल सकथे, अउ कते जीते हे तेला वो बताही, वो मुड़ी कट्टा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन हे कथे, तोर नाती हे बर्बरीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच ओकर बेटा हे, हे नी? अउ इही बताही कोन जीते हे किहिस नी, बर्बरीक कथे महाराज, ये लीला सब तोर हे, एमे कौरव जीते सके न पांडव जीते सके, ये महाभारत में ते खड़े रहे, अउ जीतने वाला तिही हरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, जाको राखे साइयां, मार सके ना को। जाको राखे साइयां, मार सके ना को। बाला बांका होगा उसका, बाला बांका होगा उसका, जो जग बैरी हो। जाको राखे साइयां, मार सके ना को। जाको राखे साइयां, मार सके ना को। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। पुष्पक यान में अउ वीरभद्र दोनों पहुंचे लग गे। अउ जइसे आथे कैलाश ना, त सूर्य के प्रकाश में सोन ह चमकत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के महल। हाँ, सोन सूर्य के प्रकाश में चमकत हे ना। रावण कहे लगे, महाराज, ये का हे? कथे, उही त महल हे। तब तो रावण के नजर टक हो गे गा, हे भगवान, ये तो सोन के भवन हे, हे नी? अतक सुंदर भवन बनाए हे शिव जी। अउ जइसे उतरिस हे, हे नी, वो सोन के भवन में ओकर नजर गड़े हे रावण के। ये सोन के भवन ला का करही शंकर जी ह, हे नी? जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा पीही ते छत ह धुंगिया जही कहात। सही आंकड़ा लगात हे रावण। शिव जी कर कोनो चीज के कीमत नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बइठही तेकर रखिया जही, वो तो राख भभूत ल चुपरइया हे। अउ गांजा ल पीही ते छत ह धुकिया जही। नानमुन चिलम थोरे वो, चोरिया असन चिलम। किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त ओकर चिलम ह रोट के नहीं ददा, ए दतकी बड़े। हाँ, रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे के देखे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, हंस खसई खांथे, अबक तबक मर जही कारी के हिकले। अउ का पीथस गा कबे त वाह, शंकर जी के प्रसाद ए त नी पीबो, या टांटा प्रसाद ल नी खात ददा, नी सेव केरा चढ़े दूध ल पी डार। कइसे? सही घो नरियल ल दे देथन खा डार। वाह, शिव जी पीथे त नी पीबो, त शिव जी जहर ल पी दी, चल न मुसवा दही घोर के पिया देथन तोला। मरइया ह बांचबे, वो अजर ह मरे त कहीं खा दी बांच दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज के अनुसरण करना रे भाई। शिव जी दिन अउ रात राम राम जपथे, कम से कम ते एक दिन तो राम राम जप के बता। कइसे? त अच्छा चीज बर अनुसरण करो। वो महाकाल हे, जतका अवगुण हे तेला भगवान कर छोड़ दे, सद्गुण हे तेला हमन ला पकड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन अवगुण ला धरथन, अवगुण नहीं, सद्गुण के अनुसरण करो, तब जीवन में, हाँ, विकास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला सुताओ, ओला, ओला। वो फेर उलंडही हे। वो गद्दा आगे हे, तेला त मजा हो गे, देखबे न कूदही चोहा वो। उइदी, उइदी। वाह। ले अउ उलंड बाटी खा ले। हे। ओला चेताव न, ओ गद्दा लेके तुमन गलती करे हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण आइस, शिव जी ल देखिस ना, तब प्रणाम करे लग गे, हर हर महादेव। आव, आव महाराज, आव। शिव जी खड़े हो गे, अउ खड़े होइस तब रावण शरमा गे, कइसे गुरु जी तुमन खड़े हो? देख भाई, अभी गुरु अउ चेला वाला बात नहीं, ते मोर पुरोहित अस, अउ मैं तोर जजमान हूँ, है नी? अउ कथा पढ़े बर आए हस, त देख समान उमान ल कहीं खंगे उठवा, तुहर घर का खंग, अरे देख तो, कइसो करके समान ल सब देखे, कथा पढ़ात हो, त सब समान के जरूरत, पहली जरूरत का हे? गाय गोबर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। तमाशा नहीं। हव, गौ माता के गोबर से ही गौरी गणेश के निवास हे जी। कइसे? त आजकल कहाँ पाबे, पंडित देवता आगे, गौरी गणेश बनाए हे वो, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे के का? एकरे सेती पूजा ठिकाना नहीं परे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर, गाय गोबर से ही, हाँ, लक्ष्मी के निवास हे, गौरी गणेश ओकरे से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बने, सुंदर पूजा पाठ के समान, त सती माता ल देखे रहय रावण ह, पार्वती के दर्शन नहीं करे हे ना, अउ नावन नेवन नहीं लाने हे पार्वती ला। 16 श्रृंगार करके पार्वती मैया पूजा पाठ के समान लेके कथा स्थल में वो पहुंचे लग गे गा। तब मोला निक लागे मैया, लाली लाली चुंदिया तोर। मोला निक लागे मैया। ताली बजान वो। तुमन भजन करहू त तो बने बने लुगरा कपड़ा मिलही। माता के श्रृंगार कर दे। कइसे? नवरात्रि में श्रृंगार चढ़ाथो नी, हैं? सबो माता हो, सब ल ताली बजाना हे। हाथ ऊपर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जइसे आइस ना, ओतका जुवार ले रावण वो महल ल देखत रहिसे, अउ जतका जुवार ले माता पार्वती आइस हे, पार्वती ल देख के, हाँ, वो तो अति सुंदरी माता, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। जहाँ जगदम्बा का अवतार हे, वो एको कनी सुंदर होही वो। रावण देख के सटर चटक गे। रे दास रे, वो महल देखी तब सटर चटके हे, अउ जजमानी ल देखी तब सटर चटक गे। है नी? अब बइठिस, शिव जी गांठ जोड़ दिस, अउ कथा शुरू हो गे गा। गौरी गणेश के पूजा करवाए के, गजाननम भूत गणाधि से, एती ल देखना, वो कथा चलत हे। अंते ल देखथो। कथा म ध्यान रहा, अंते नी। है नी? शिव जी बइठे, पार्वती बइठे, रावण पुजारी पूजा करवात हे। गजाननम भूत गणाधि सेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमा सुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। आज मौका मिले हे जी रावण ला, है नी? शंकर जी कथे चढ़ा ददा, वो कहा तइसने कर। कई झन उसने कथे, इसने बांहा ला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे ते ह कहिके। या तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेला कइसे बरर देथा, है नी? लुगरा कपड़ा देथा, है नी? ओकर व्यवस्था करथस नी भाई, सुंदर सुंदर। अब वो देवता तोर दुख ल हरे ला आहे, त कम से कम ओकर, है नी, गाड़ी मोटर के नी देबे जी। देर लागही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा आरंभ हो गे। त गा दान के बड़ा महत्व हे। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। पूठ, वो नहीं पढ़त रहय रावण ह। वो तो महल ल देखे अउ जजमानी ल देखे, ती तर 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 चलत हे कथा। वो जतका जुवार ले गे हे, ततका जुवार ले वो महल ला देखे, अउ जतका जुवार ले कथा पढ़त हे, ततका जुवार ले वो जजमानिन ला देखे ददा। एला, ओला, इति नी देखे। वो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे रावण, अइसे खोल के देखे वाला नहीं। दूसरा अध्याय प्रारंभ, देख, हे नी, दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नी खाइस भगवान के, तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोल कथा करवाए लागही, प्रसाद खाए लागही। सत्यनारायण के कथा करवाइस राजा हा, भगवान के प्रसाद ग्रहण करिस, ओकर 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त हा। पू, ठिनिन, ठिनिन, अब आरती होही अब। तग, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। ठिनिन शंख बार दिस, हाँ, अब ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, आरती पूजा होगे त दान नी करथन वो, अउ दान करबे तेमे लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। मोर भगवान के चरण कमल में अर्पण करे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। एकरे सेती दान के महत्व हे। लक्ष्मी के पति कोन हे? सत्यनारायण। अब भगवान के कथा होथे, काकरो बर बिहाव होथे, कइसे? त वो बर बिहाव होत, तहू दुल्ही दूल्हा मन लक्ष्मी नारायण के स्वरूप हे, सीताराम के स्वरूप हे, राधा कृष्ण के स्वरूप हे। अउ वहाँ धर्म टीका टीकबे, वहू दान के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो छट्ठी होथे, त भगवान के बाल स्वरूप हे, उहाँ ते अर्पण करबे, त दान के बरोबर हे। कोनो काकरो मृत्यु होगे, हे नी, त महाकाल प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू दान। ये दे। तो काकरो सहयोग कर दो, कथा होथे वहाँ सहयोग करो, हे नी, मंदिर देवाला बनत हे वहाँ सहयोग कर दे। अरे काकरो कुटिया नहीं बन सकत तेमे दे दे, हे नी, तोर अंश लगे रही जीवन भर, ओला छइहां मिलही, वहू नानमुन पुण्य नहीं होय। तो दान करो, तो अइसे जगह दान कर तेमे तोला पुण्य मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे नी, 20 रुपया दे रख, खंगाथे कहाथे ते, ओमे मत दे। वो दोकहा पुरोही मन पीही त का मतलब हे? ओमे दान, वो दान नहीं हो ददा, तोर अउ दुरुपयोग हे। लक्ष्मी धिक्कारथे, हा तोरे दोकहा, तोर कर में निवास करे हो त गलत जगह में देत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं। हाँ, त इहाँ दान करत हस, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, मोर पति के चरण कमल में समर्पण कर दे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही रे। त आजकल हमन लालच में पूजा करथन कई झन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जात, नहीं आय। हे नी? लालच में स्वार्थ हम नहीं आय ददा, काकरो बर ते दयाच नहीं बरबे त तोर बर दया कइसे करी भगवान? तो दान सबसे बड़े महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, कथा होइस, आरती होइस, ओकर बाद शंकर जी ला चावल फूल धरा दिस गा, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। शिव जी कहे लगे, रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला आहे जी, अब मैं तो मोर इच्छा से का दूं, तोर इच्छा से मांग। रावण ला मौका मिल गे गा, हे नी? रावण कथे, मैं मांगहूं तेला दे देबे गा? हव जी, एक लोटा पानी रुकोथे तेला, जे पाथे तेला दे देथों। त ते कथा पढ़े ला आत तोला नी दूं, मांग। रावण कथे, दे, फेर नटबे त नी। अरे नी नटों जी, मांग। तब बगल में पार्वती रहथे, कथे, 5000 ला नी दे देती दई। वहाँ जेला पा तेला, ये का मांगही का? हे नी, शिव जी कथे, का मांगही हे? हे नी, शिव जी ल कोई चीज के मोह नहीं हे ना भाई। हाँ, रावण कहे लगे, ते मांगहूं तेला दे देबे महाराज? कथे, हव, मांग के देख। त एक काम कर महाराज। कइसे? हे नी, कथा पढ़े ला आए हों। अब आहे तेला आहे कहत महाराज, बलाए हों तब आहे। त कथा पढ़े हों ना? हाँ। त दक्षिणा देबे ना? हव। ब्राह्मण दक्षिणा? हव। त ब्राह्मण दक्षिणा में ये महल ल दे दे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर उद्घाटन करे बर आए हों, ती महल ल मोला दे दे कहिस। शिव जी कथे, ये ले धर। अइसे कहि दिस गा, पार्वती कथे, हत तोरे अजरहा बाम्हन। जेकर उद्घाटन में आए, ती ल मांगथे दई। यहू आज जेला पाथे तेला दे देथे कहे। कथे, कइसे, कथे बाम्हन ल बलही गा उसने ला। अब ले देखते हव, कॉलोनी बनाए हस, सरकार दे हे आवास मकान, अउ मिंझार मुंझरी के बनाए हस, अउ पंडित देवता ल कथा पढ़े बर बलाए, अउ ब्राह्मण दक्षिणा में ये आवास मकान ल दे दे कही त देबे? गड्ढा कोड़ो रे, दुआर में गड़ियावे बाम्हन ल। ओला निकलन नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण का कहाथे, महल मोला दे दे। शिव जी कथे, ये ले, धर। अउ पति दे डारिस, पार्वती कथे, हत तोरे आ जा रहा, कहाँ कहाँ एला बला डारिस दई। ये ले कहि पार्वती घलोक दे दिस। रावण खुश हो गे। अब भुरची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे, रोगहा खंगेच हे तइसे लाग, हे नी? वो तो भुरची दक्षिणा वो कहाथे, त भुरची दक्षिणा बिना सफल नहीं हे ना भाई। शिव जी कथे, देख रावण, जब ब्राह्मण दक्षिणा तोर इच्छा से दे देंव, तब भुरची दक्षिणा ल अउ मैं दूहूं जी, ते मांग। रावण कथे, फेर देख, ये डेंजर वाला हे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं वाला होय मांग, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अउ भुरची दक्षिणा में ये जजमानी ला दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा में ये जजमानी बइठे तेला दे दे। शिव जी कथे, ये ले, अइसे किहिस अउ गांठ ल हेरिस अउ भतका धार रेंग दिस गा। पार्वती कथे, आई, आई, अउ का आई, आई, मर। तोला कहे रिहिस शंकर जी बर रुख के खाल्हे बने हन कहि। ते घर घर कहे तब ले भाई, अब हो गया। कइसे? पति के बात नहीं माने तेकर दुर्गति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे। शिव जी गांठ ला छोड़िस अउ चलते चलिस भतका धार ददा। रावण खुश हो गे, ला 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 कहि खुश हो गे। ब्राह्मण दक्षिणा महल, भुरची दक्षिणा जजमानी। हाँ, खस ले वो कालम डहर हाथ ला डारिस, उठा दिस। जे कैलाश ल उठा सकथे, त महल ल काला नहीं उठाही, छत घर ल पूरा उठा दिस, अउ गरगर गरगर चले जात हे। पार्वती वो कथा स्थल में बइठ के रोए लग गे गा, मालिक, आज मोला दान में दे दे भोला, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। आ हा हा, कहिता। अब रो तो बात नहीं माने हे, कइसे करबे? अउ रोवत हे त शिव जी दे डारे हे, शिव जी ल कतको पुकारबे त नहीं आए, वो कहि दिस ते कहि दिस। तब पार्वती कोन ले याद करत हे? भगवान विष्णु जी के आराधना करे लगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा। ताली बजाना हे दाई ददा। अरे आज पार्वती ल दुख मिले हे, हमन कोई न कोई दुख से सब ग्रसित हन, हे नी? तो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, हमरो दुख के निवारण हो जाए। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया। एला टांग वो, ई डोर तीर के मन लागत। हाथ ऊपर सब ल टांगना हे दाई ददा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कई झन अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अरे एको कनिक भगवान बर हाथ ल टांग। त गा, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी, कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर भगवान नारायण शेष के सइया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। अउ गोड़ हाथ चपकत हे, त पार्वती मैया पुकारे लग गे ना विष्णु जी ला, आसन डोले लग गे, डगमगात हे। हे नी, कहे लग गे, लक्ष्मी मैया कथे, महाराज, काबर आसन ला डोलात हो? कथे, मैं नी डोलात हों। तब कइसे? पार्वती मैया ल भुरची दक्षिणा म दान कर दे। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? कथे, रावण ला। अई त का होइस? कथे, कथा होइस हे। अई त हमन ला नेवता नी दिन। नहीं तो दुई दुवारहीन कहाँ। काला नेवता हो? ले देख, वो महल बनाए, तेकर उद्घाटन करवाइस, काला वो सगा सोदर बलाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नी बला रिहिस हे, उहिच म रिहिन वो पंडित, अउ वो जजमान, जजमानी। अउ वो पंडित मांग डरिस महल ला, हे नी, भुरची दक्षिणा म जजमानी ला। त शंकर जी कइसे करी? दोनों ल दे दे हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण लेगत हे, अगर रावण हा पार्वती लंका ले गे, त रावण ला मारना दुर्लभ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण बड़ा ज्ञानी अउ देवी देवता चोराय बर नंबर 1 के हो। नानमुन बात थोरे जी, सब चीज जाने, राजनीति, कूटनीति, सब, एती तेती सब ल जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे तो सब कूटनीति ल आजकल के सब धरे धरे हे। है नी? उही में तो सब विवाद होथे, गांव गांव टूटत हे, है नी? मैं ये, मैं वो, हाँ, ले मार। हमन ये कन कहिके नी कहा, मैं ये वो, खतम। हव, अइसे अइसे माहौल बन गे हे, राजनीति हद तक खराब हो जात हे। अउ राजनीति में पति अउ पत्नी में विवाद, हमर छुरा में, है नी, एके वार्ड में खड़े होइन गा, अउ वार्ड में खड़े होई त पति पत्नी दू एक झन, अउ दू झन हे त एक झन पति कथे एला देबोन, ओकर पत्नी कथे ओला देबोन, है नी, दोनों झन आगे कथे एक ठन बांटबोन भइया। अब तहू हा आपसी अस, वहू आपसी हे, त मोर घर वाली तोला दिही, मैं ह तोला दूहूं किहिस। अउ वोट ल डार दिन गा, ओकर घर वाली दिस ते जीत गे, घर वाला दिस ते हार गे। अब झगरा होत हे ओमन। वो हारिस अउ जीतिस ते मन मिल गे, मन दोनों पति पत्नी झगरा होत हे। एला दे रहते ते जीत जाय रहतिस। तोर वाला ह जीत गे कहे, है नी? वो जितइया जीत गे हे ती, अब वोट देवइया मन झगरा होत हे, है नी? ये सब गति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन भाईचारा ल काबर हमन खराब करन? समय में अपन मत के दान हे, कोन ल कतका जुआन देबे तेन कोन हो जानही। अच्छा, अच्छा आदमी चुनाव करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सबो बर सब खराब नहीं होय, न सबो बर सब हा, है नी? हाँ, अच्छा नहीं होय। ये गति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण लेगत रहय, काबर? कई कारण हे। रावण पार्वती ल भुरची दक्षिणा म लेगत ते का। हाँ, विष्णु जी कथे, अगर वो पार्वती लंका चल दी, त रावण अतका अपन ज्ञानी हे, पूजा करके अइसे अइसे बर प्राप्त करही, है नी? त रावण ल मारना दुर्लभ हो जही। हाँ, शिव जी घलोक मांग के लेगत रहिस ओ ह गा। रावण, तोर चेला हंव महाराज, तब एको ठन शिवलिंग देते, उहाँ विराजमान करतेंव मैं। अउ तोर रोज पूजा करतेंव, रोज कहाँ कैलाश आतेंव, आहूँ गा तोर पूजा करे बर। इहाँ जात ले अब्बड़ देरी हो जाथे ते। ये कोंटा म कैलाश, वो कोंटा म लंका, अउ ओतका दूर के रोज आना जाना कतका समय नष्ट होथे, तेला हम जानबो। त दे शिवलिंग ला, फेर दे, लेगबे रावण त एके घांव उठाव ले, अउ कोनो कर मढ़ाबे नहीं, तोर बबा नहीं सके उठाए ला, किहिस ओ। शिव जी लिंग ला दे दिस गा, ले शिवलिंग ला धर। रावण कथे, "दे ना, लेग जाहूं।" कहाँ के लेगे ल सके? वो तो आधा बीच में गिस अउ लघु शंका लाग गे ओला। "कइसे करों बबा?" कथे, "नी सकों," किहिस, मढ़ा दिस। लघु शंका आके उठाथे त कहाँ के सकिस? उही करा वो शिव जी के स्थापना होगे। शिव जी लेगे ल नी सकिस रावण। त आज माता लोखी करके लेगत हे, है नी? अरे ददा से काम नी बने ते दई से बनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा मांग के लेगत। अगर रावण पार्वती लंका लेग गे, त ओकर मरना दुर्लभ हे। तब कइसे करंव? त कोनो ला भेज ना, जान माली, कथे, "मोला जान नी लागे वो, है नी, मोर काम ला साधु मन करथे।" त कोन? देव ऋषि नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार देव ऋषि नारद पहुंचे लग गे। कहाँ? बैकुंठ धाम में पहुंचत हे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। नारद मुनि चले आवत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। आगे अउ नारद आई त प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" कथे, "नारद, एक काम कर, रावण ह पार्वती ला लंका ले जात हे, तो कइसनो करके रावण कर ले पार्वती ल तोल मुक्ताना हे।" कथे, "हव मालिक, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हूँ।" तो जा, त रावण चले जात रहय लंका, सोन के महल ल धर के लंका जात हे। पार्वती भीतरी में बइठ के रोवत हे। अउ ओती नारद आय लग गे गा, भगवान के मन हे नारद ह। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। हे नी, त्रिलोक 14 भुवन भुवन के खबर ला, उ नारद नाम लाने, उही ल देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानथे, ओकरे मुड़ी में टावर गड़े हे, एयरटेल, बीएसएनएल, जियो मियो सब। नारायण कहे देव लोक, नारायण कहे मृत्यु लोक, नारायण कहे पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ला लाने, है नी? ओ नारद, उही ल देख के मोबाइल बने, है नी? दिव्य दृष्टि ल देख के साधु मन आँखी मूंदे तहन सब दिख जाए। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा भूत भविष्य वर्तमान सब ल जाने, ओला देख के टीवी बने। अउ जब ले टीवी आ हे, सब डोकरी बिगड़ गे। हमर गाँव के मन दई, तोला नी कहंव दई, ते कथा सुने ला हे। हमर गाँव के डोकरी मन ला कहत हों, ते हे गुर्री गुर्री झन देख मोला। जब ले ओ टीवी आ हे, डोकरी मन बिगड़ गे। हव, खाए के बेरा ल नी जाने भई, डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे।" कथे, "रह न, एक भाग बाँचे हे।" है नी, का देखत हे? साथिया साथ निभाना कथे। हाँ, तोर दुखई वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही कथे। किसे? घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे भाई। भोजन के समय में भोजन, भजन के समय में भजन। वो टीवी मत देखो, मोबाइल मत करो, नी कहत हों गा भाई, दूरसंचार बात हो जाथे, कई ठन समाचार देश विदेश के पता लगथे, तो ओकरो समय, अउ समय बेसमय काम करबे, तब गिरस्ती में झगरा कइसे नहीं होही? तब वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान, वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी आथे, रावण प्रणाम करे लगे, "प्रणाम देव ऋषि।" कहो रावण, कहाँ से आत हो? कथे, "वा, कथा पढ़े ल गे रहेंव महाराज।" कहाँ? कथे, "शंकर जी घर।" या, त हमन ल नेवता म नहीं, दू एक दुवरहिन ओमन। मैं जजमान जजमानिन अउ मैं कथा पढ़ेंव। त ये काय कथा रे? एकरे तो उद्घाटन में गे रहेंव गा। त कइसे? ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दिस। हाँ, बने पोटहा पा गे त ते तो कहाथ नारद। अउ भुरची दक्षिणा में जजमानी ल दे दे, पार्वती ल किहिस नहीं। तब तो नारद कथे, "लबरा गतार के, कोनो अपन के घरवाली ल कोनो भुरची दक्षिणा म दिही?" अइसे कहिके बोलिस नहीं। तब भीतरी म पार्वती रोवत रहय ते नारद के आरो ल पागे गा। कथे, "बस, इही च बाँचे के उपाय बताही दई।" नारद, जेकर बाद हर रद नहीं होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया रोवत रहय ते चुप हो गे अउ कान ल दे दिस रावण अउ, हाँ, नारद के बात ल सुने बर कान ल दे हे। रहा तो कोई न कोई उपाय बताही बाँचे के। नारद पार्वती ल भुरची दक्षिणा म दे हे, शिव जी किहिस नहीं, तब तो कहे लगे, "लबारी मारथस ते, अपन के घरवाली ल कोनो भुरची दक्षिणा दिही, नवा नेवा नी लाने हे तेला।" वाह, दे हे गा गांठ जोररी तेला, वाह, नकली पार्वती होही किहिस ओ। नकली पार्वती होही किहिस नहीं, रावण सन्न खा गे गा। 10 ठन मुड़ी हे ते काम नहीं करत हे। बक खा गे रावण, नकली पार्वती किहिस तहन सन्न हो गे, वाह, चुप। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे, ते असली अउ नकली चक्कर में मर गे ओ। चुप। नारद कथे, हाँ, कहाँ के उत्तर ल पाबे बेटा, कहाथे ओ। नारद के मारे बाँचही हे, रावण होय त कोनो। वो नकली पार्वती होही, अइसे किहिस नहीं, रावण सोच लिस अउ कइसे कथे, असली अउ नकली पार्वती में का अंतर हे, किहिस नारद मने मन में हाँसे, हाँ, अब गेर में उतर गे ते। उही तो चाहत रहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण, अउ चिल्ला, ये भैरा हे के सही। त काबर चिल्लात हे? वो भीतरी में हे ते सुनही पार्वती, अउ भीतरी में हे ते सुनही तब तो उपाय करही। असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण, कथे हव महाराज। त असली पार्वती होही नी, त जे जगह म बइठे होही ते कहर कहर महर महर महकत होही। देवी हे ना जी, माता के जगह महकत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता के दरबार में जा, ते अगरबत्ती जला चाहे झन जलास, वो जगह के वातावरण शुद्ध रथे ना। हाँ, धुन कोनो देवता के जगह में जाबे त बस्साथे। भाई, वो देवता के निवास हे, वो शुद्ध वातावरण रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हाथ ले उपाय हमर मन के, अच्छा सेंट वाला अगरबत्ती जला ले कही, खाओ, तिही जलाबे त महकही, तहन नी महकही अउ। वो तो वातावरण ओकर के शुद्धता रथे, तब तो देवी देवता के स्थान सुंदर लागथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये बात, शुद्ध वातावरण रही, कहर कहर महर महर महकत रही। हाँ, रावण कथे, अउ नकली होही त? कथे, नाक दे नी जाय, भक ले बस्साही किहिस। नकली पार्वती होही त ओकर दुर्गंध भरे होही किहिस नी। पार्वती कथे, बस इहिच बाँचे के उपाय दई, मैं महकत रहूं त मोला लंका लेग जाही, तेकर अतका दुर्गंध भर दिस उहाँ। पार्वती अपन नाक ल चोप बइठे हे। से चपक दे हे अउ, हे नी? रावण कथे, "देख लेथों ददा," किहिस, खोलिस कपाट ल गा, टें कहि कइसे। सुने बात हे नी हो, कपाट ह पेलबे त टें कथे। हाँ, लकड़ी वाला। हाँ, वो टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन वहाँ। जंगल राज हे हमरो हा। देवभोग एरिया में कीर्तन में गे रहन, रात के कीर्तन होइस, अब बिहनिया एक झन आगे, "चल महाराज, हमरो घर चाय पीहू," कथे। अब चल भाई, अब चल देन, ये मन खुसर गे, मैं जात रहेंव, ततकी जनो टीपा के खइरपा अइसे देवा गे गा। टीपा के खइरपा, "आ न महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" त ओमे पालिश में लिख दे रहा हे वो घर वाला, टीपा में का लिखे हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखा हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखा रहा। मैं एक घांव पढ़ेंव त महूं नी समझेंव, का तो टीपा त अपने बारे में लिखवा हे वो। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखा रहेगा। अउ सही में अइसे खुसरे बर पेलेंव, पहिली पेलेंव चीं करिस, अउ दबाएंव पों, छोड़ देंव भड़ांग। ए ददा रे, मैं ओ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहि, अउ लकड़ी वाले एके घांव टें कथे अइसे लकड़ी वाले। त गा, वो तो सोन के भवन हे, अउ सोन के कपाट, खोलिस कपाट ला टें कहि, भक ले बस्साइस गा। रावण कथे, "चल, चल, चल, बस्सा ना।" तोला कइसे करहूं लंका में लेके मैं गारी खाए बर। चल, पार्वती तो ओतकी अवसर ल पा गे गा। हे नी, भूस ले निकलिस अउ भतका जहर जाके लुका गे। रावण नारद ल कथे, "अच्छा करे बताए ददा, ये बस्सौना लेगतेंव त लंका म गारी खातेंव। भले बुड़ची दक्षिणा ल ठगिस ते ठगिस, ये महल ल त मोला दिस हे," कहिके रावण सोन के महल ल धरिस अउ चले लग गे कहाँ? लंका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे लंकापुरी को जावन लगे रावण, रामा हो सिया राम। लंकापुरी को जावन लगे रावण, रामा हो सिया राम। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण वो महल ला धर के लंका लेगे लग गे, उही सोन के महल ला स्थापना लंका म करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए काकर ए? पार्वती अपन बर बनवाय रिहिस हे। एकरे सेती, हे नी, लंका के, हाँ, जब हनुमान जी गिस तब उहाँ चौपाई लिख दे हे तुलसीदास, मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ अगणित जोधा। कइसे? तो लंका में कोई सज्जने नहीं हे, तो उहाँ मंदिर बनाए का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर काकर बर बनाथे? भगवान बर। कइसे? त पार्वती अपन बर भवन बनाय रिहिस हे, अउ शिव जी अउ पार्वती ते मंदिरे तो हे का? ओला कथा पढ़ के ब्राह्मण दक्षिणा म रावण ले गे। कइसे? एकर सेती वो मंदिर के आकार के रहिसे। अब मंदिर में भगवान नहीं रहिस ददा, मन में वहाँ पी को वो राक्षस मन सुते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, उही करके सोन के लंका है रावण के। ए पार्वती मैया क्रोध होगे, वाह रे दुष्ट रावण, है नी? ते कथा पढ़ के मोर मनोइच्छा ल बिगाड़ दे, मैं इच्छा करे रहेंव भवन के, तेला मांग के लेग गे। कइसे? भुरकी दक्षिणा में जजमानी ल मांग करे, जा, मेरा श्राप है, दरिद्र रहू तुमन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जो जजमान से ज्यादा चाहत है, वो दरिद्र रही, जीवन में कभी ओकर झोली नहीं भर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती के श्राप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते कहाथस, सोन के लंका में बने रहूं कहिके। काकरो इच्छा ल मेट के तेहा घर बसाबे, त वो घर कभी सुखी नहीं रहाय। ओ सोन के महल मिही लेसहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती श्राप दे दिस अउ रोवत हे पार्वती जंगल में, ओतकी जुवार नारद पहुंच गे। नारद, हाँ, नारायण, नारायण कहि। पार्वती कइसे ते इहां आगे दई कहि सब ल बताइस गा। नारद ल पोटार के रोए लगे, नारद, मैं शिव जी बिना नहीं रह सकों। अतका दिन ले शिव जी ल पाए बर मैं तपस्या करें। अब भुरची दक्षिणा मोला दे दिस, मैं कइसे करंव, कइसे जांव? अउ रोइस नहीं, माता मन अब्बड़ रोथे, ये टिपेट में रथे आंसू। इही ही किही ते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे हे ददा, हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। छोकरा मन के, हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू नहीं काला रो। एमन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे, साल भर में तीजा जाही तिहां रोती। अरे कब आय नोनी कथे, परन दिन आंव भौजी, बने बने रथस, जब कथे, काला बने बने, भका भक देथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां। त टिपेच में रहिथे आंसू हा, इही ही किही ते पला ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू बहाथे त कहां जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा का तुम्हार कट्टा नंदिया में जाथे का? मुंह म आथे ना, अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना है। स्वाद में कइसे हे कथे? अब तोरे शरीर के बारे में नहीं जाने। तब कइसे करबे? रात जादा होत हे। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। वो ध्यान मग्न रहिस से, अब वो आगू पीछू कोनो नहीं हे, त कते मोदबे? हे नी? हाँ, वो जान डारिस मोला कहाथे कहिके। वो समझ गे हे, अब नहीं ओंघाय बिचारी। हाँ। त ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। हाँ, अब पहिली दिन लेट होबे करथे दाई ददा हो, हे नी? हाँ, हमन तो वहाँ डोंगरी चघे के बरोबर वहाँ खरसिया डहर भागत रहेन, गन, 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 गन। तहन तो ओतकी जुवार एमन फोन कर डारिन, "कते कर हो महाराज?" कथे, "हमन तो वहाँ बड़गर डहर जात हन।" "हाँ, एती आओ" कि। फेर उहाँ लहुटे हन, तो पठार में चघेन, अउ डोंगरी में चघेन, ते अइसे, अइसे वाला। ये का सांप डेड़ू वाला रोड हे ददा कहे। लटपट उहाँ ला आए हन, तब लेट हो गे, नहीं तो हमन तो 5 बजे आ जा रहते। हे नी? अब शुरू दिन होते होबे करथे। अब एती व्यवस्था करो, माइक देख, ये देख, वो देख, हे नी? काली बारे माइक वाला झलो का घुआ खा ले रही बेचारा। हाँ, वो घुआ थोड़ा से, हे नी? बने बनाए रहे, हैं? आज नावा नावा ही चल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी कर रोइस हे, नारद जी कहे लगे, "माँ रो मत, चल, तोला शिव जी कर मैं मिलहूँ।" संत हम मिलाए काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। शारदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। शारदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। मोर लिखे रामायण तुलसी पर जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, चल तोला शिव जी अउ तोला मिला दों। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर हे। संत ह मिलाए के काम करथे। पार्वती ल कहे लगे, चल माँ मोर संग की। आघू आघू नारद, पाछू पाछू पार्वती, दोनों कैलाश चले लगे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे। जय हो। रिम झिम रिम झिम बरसे सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी समाधि में बइठे हे, नारद चल दिस हर हर महादेव। अइसे किहिस, शिव जी आँखी मूंदे हे, खुश रहो, आनंद रहो नारद, आव, आव। अइसे किहिस गा, पार्वती ल कथे, ई तरी म सुत जा। ये आँखी मूंदे हे, हाँ, आँखी मूंदे हे, डंडा सरन सुते हे। नारद जी पाँव परिस, घुच दिस, अउ ये हाथ लमाए, खुश रहो, अउ तुम्हारा इच्छा पूर्ण। आँखी ला त उघार, आँख मूंदा किहिस। आँखी ला त उघार, बट ले आँखी ला उघार के देखथे, तरी म पार्वती। ये कोन हे? कथे, वो कोन हो होय? तें त कहेस न तोर इच्छा पूर्ण हो कहिके। अब एकर इच्छा हे महाराज तोर संग रहे के। अरे त कोन हे? त उठ ना वो, उठ के देखथे पार्वती। कहे लगे, मैं तोला दक्षिणा म दे दे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज आप अपन काम करे अउ दक्षिणा लेने वाला चल, चल, चल निकल, मैं नहीं लेगों कहिके वो महल ले उतार दिस ओला अउ सोन के लंका लेग गे। हाँ, महल लंका लेग गे वो। अउ एला तिरस्कार कर दिस, अउ तिरस्कार कर दिस तब कहाँ जही? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवाँ कुंवारी। शादी तोरे बर होहूँ कहिके अतका तपस्या करिस, है नी? नहीं त कुंवारी मर जाहूँ कहिके कहाथे। त तोर संग शादी होय तेला अइसने भुर्ची दक्षिणा दे बर जी? गांजा मांजा ल पिए रथा, जेला पाथा तेला दक्षिणा देथा। अइसे किहिस गा संत शिव जी, हाँ, बोले लग गे, अउ जेला पाबे तेला भुर्ची दक्षिणा दे देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम के तोर साथी हे, है नी? कई जनम हो गे तुंहर जुग जोड़ी उतरत हे। अउ दई ददा मन संगठन नी रहू तब दुनिया का ठिकाना हे। कइसे? तुंहरे तलाक होही, दुनिया के मन जीही। शिव जी कथे, मैं मांगी ते दे दे रहे हूँ, त जेला पाबे तेला दे देबे, है नी? अब वो दे डारे, दे डारे, वो ह तिरस्कार कर दिस, वहू उतार दिस। अब ये कहाँ जही? तेला बताव, ते आशीर्वाद दे हा, तोर मनोइच्छा पूर्ण हो कही। अब ये एकर इच्छा हे महाराज, तोर चरण सेवा करे के, जीवन भर तोरे संग जीवन बितही। अइसे किहिस नी, पार्वती डंडा सरन गिर गे, मालिक, ते जइसे कबे तइसने मैं कहूँ। ते जहाँ राखबे तिहिचे में रहूं। अब मैं घर कुरिया के चकालस में नहीं रहूं दाई। ते बर रुख के खाल्हे में राखबे, त हम उहेंचे रहबो। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा हो, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति में काम करबे ते काम सफल होथे। पार्वती है ना, मोह में फंस गे, मोह सकल व्याधिन कर मूला। त कोई चीज में आसक्ति रखबे त ओकर विनाश होथे दाई ददा। शिव जी ही संदेश देत रहिस, देख पार्वती, गृह कारज नाना जंजाल। निराला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कइसे? तैं गिरस्ती जीवन में पहाड़ खड़े मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति रहे, परिवार में सुमति रहे, अउ सुमति से जो काम करबे, वो काम ह पूरा होथे। अउ एको झन में आई नी, हाँ, कुमति होइस नी, तहन वो घर बुड़ू हो जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, सोन के महल काम नी आइस पार्वती के, त हमर ईंटा पथरा के काम आही? कइसे? सोन के बनाय रहिते काम नी आइस, ओमे रहे नी सकही, त हमर काम आ सकथे का? नी आ सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में गिरस्ती में जरूर रहो, लेकिन वैराग्य का साधन करके रहो। आसक्ति कोई चीज में नहीं रखना, ये शिव जी के संदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमर शरीर नाशवान हे, त वो घर ह अमर हे का? कते दिन भसक जही, तेकर कोई ठिकाना नहीं। तेमे हमन अतना आसक्ति जमा देथन, जीवन भर के पूंजी ल नी, वो घरेच बनई में, मोटर गाड़ी लेवई में समाप्त कर दे। वो बाल बच्चा के भविष्य नहीं बनाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुराण के कहना हे, संत महात्मा के कहना हे, है नी? बेटा ला गुणवान बनाओ, धनवान मत बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ला गुणवान बना दो, धनवान मत बनाओ। त आजकल हमन धनवान बने बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, है नी, चुंदी झरत ले कमाबे, अउ ते सब मरबे, तहन सब्बो ल सट्टा खेलही वो। काबर वो गुणवान नहीं हे ना, ते धनवान बनाय हस, अउ वो कमाएच नहीं, ते वो धन के उपयोग कइसे करही? वो दुरुपयोग करही वो। हाँ, ये बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ल गुणवान बना दे, अउ गुणवान बनाबे त लक्ष्मी सद्गुण से ओकर कर आगमन होथे कहना हे। पुत्र कुपुत्र तब का धन संचय, अउ पुत्र सपूत हे तभो का धन संचय। सपूत पुत्र ल पैदा कर दे, आचरणवान गुणवान बना दे, त ओकर कर धन के कमी नहीं होय। लक्ष्मी ओकर कर रही, लक्ष्मी ओकर दरवाजा ल खटखटाही, "खोल ना बेटा, तुंहर घर रहे बर आए हों रे।" कइसे? अउ कतको धन भरे हे, अउ बेटा ह, है नी, दुराचारी हो गे त, वो लक्ष्मी सोचत हे, "कतका जुआन कपाट ल खोलतिस, दोकहात में भागतेंव इहां ले।" त सद्गुण है नी, कमाओ भैया, लक्ष्मी का आगमन हो तोर घर में, लक्ष्मी तोर घर ले भागे मत, तोर घर में आके प्रवेश करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, लंका सोन के महल बन गे, रावण ल श्राप मिल गे, लंका ल मैं जलाहूं। आज मोर, है नी, मन इच्छा ल मेट के ते महल ल मांग के लेग गे, तोला अतका दरिद्री हो गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सोन के महल ल कोन जलाही? पार्वती कहे, "मैं जलाहूं" कहिके। कइसे? त पार्वती जलाही, है नी, धुन अउ कोनो दूसरा जलाही, एकर बारे में कल चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक निवेदन हे, काली आहू ना, त 7 बजे कथा शुरू हो जाही काली। आज तो वहाँ 9 बज गे रहिसे शुरू होही त, काली 7 बजे कथा शुरू होही, अउ आरती लेके आहू। काबर? काली हनुमान जी के बर्थडे, हनुमान जी काली जन्म कथा बोलबो, है नी? हाँ, जन्म कथा होही काली हनुमान जी के। हाँ, पार्वती नी कहे वो लंका लेसहूं कहिके, त हनुमान जी लेसे, त पार्वती कते कर रही तेला काली बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे कथा कल बताए जही, अउ 7 बजे अउ काली आरती लेके आहू काबर हनुमान जी के। हाँ, आरती करबो काली। हाँ, बर्थडे कार्यक्रम हे ओकर। हाँ, निवेदन, आरती कर लेन तहन जहू, एक कनी बैठो, पथरा हो। चलो खड़े हो जाओ आरती में, सब ला खड़े होना है अपन जगह में। अब प्रसाद भी लेके जाना है, प्रसाद की व्यवस्था है दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। जननी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम मुनीन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे तव भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। राम दिखावत राम। राम दिखावत राम। राम दिखावत राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूला झूला। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूला झूला। राम राम रे नमो नमः, कृष्ण कृष्ण रे नमो नमः। राम राम नमो नमः, कृष्ण कृष्ण नमो नमः। हरि शरणं श्री गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि। हरि शरणं श्री गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि। लक्ष्मी शरणं गच्छामि, विष्णु शरणं गच्छामि। लक्ष्मी शरणं गच्छामि, विष्णु शरणं गच्छामि। राम राम नमो नमः, कृष्ण कृष्ण नमो नमः। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय जोर से बोलना हे। काली कात ले जे परदा म राखे के। बता देबे का एदे कोंटा म हे तिजोरी कहिके, रात के चोरी हो जाही, भोरहा मत रहबे। कइसे? त ये चीज परदा म राखे के भाई, अउ हमन गुप्त धन ल प्रगट करबो त कइसे जीबो जी? कइसे? त ये गुप्त धन हे, भजन कीर्तन करना हे नी, वो हा भक्ति करना, वो अपन प्राइवेट हे। हाँ, ओला लुका के रखना, वो 1 घंटा पूजा करथे, कहिके दुनिया जाने मत। ते कतका जुआन करबे, तेल कोनो जाने झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। हेलो, ये हेलो छलो मार गे हम। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। मने रटारट बोलो तो मैं यहू ल नइ देखों, मैं बता देंव, हे नी? हाँ, श्रोता बने हे तहन फेर, अब ये बंद कर देबे तभो ल बोल दूहूँ मैं, हे नी? मैं उसने आदमी हूँ। हाथ ऊपर जोरदार, सब लोग ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम। भजन वो, तोला कहाथन, तेल देखथस। हम सब झन एती ल देखत हे, त वो ओती ल देखत हे। बहिनी ध्यान, कथा म रहा, अंते मत देखो, मैं उसने मन ल नहीं छोड़ों, मैं बता देत। त गा, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के दरबार लगे हे भोलेनाथ महाराज के, कल कथा प्रसंग चलत रहिसे। स्वर्ण के लंका, है नी, पार्वती मैया ओला अपन बर बनवा रहिस, तेला रावण ले गे मांग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही सोन के लंका बन गे। अब आगे आज हनुमान जी के जन्म कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश में शिव जी अउ पार्वती निवास करे हे। पार्वती काली, हाँ, कथा प्रसंग में सुने हो, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। महाराज, ते जइसे जीवन यापन करवाबे, तइसने मैं जीवन यापन करहूं, है नी? मैं महल के शौक करे रहेंव, तेला रावण ले गे, जीवन में अब्बड़ कलेश आ गे, त ते जइसने तइसने मैं समय बिताहूं कहिके पार्वती शिव जी के शरणागति हो गे हे। त गा, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ सुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, और कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती निवास करे हे। उही समय में एक राक्षस तपस्या करे लगे। कोन? अजी भस्मासुर जी, भस्मासुर जी तपस्या में लीन होगे, तपस्या में लीन होगे। शंकर भोला को, शंकर भोले को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। शंकर भोले को, शंकर भोले को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। भस्मासुर नाम के राक्षस हे, ते शिव जी के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी बड़ा सस्ता देवता हे, दूसरा देवता बर नरियर सुपारी हे नी, सब प्रकार के सामग्री लागथे, लेकिन तोर कर शिव जी बर कहीं नहीं हे ना, त एक लोटा पानी लेग दे, एक लोटा जल, समस्या समाप्त, हे नी? कहींच नहीं हे त पानी ल त रुको सकथस। मैं कल प्रसंग में बतात रहेंव, 12 महीना होथे, 12 महीना के अलग-अलग जल अभिषेक करबे ना, तो अलग-अलग मास के अलग-अलग पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज के आराधना करिस हे, अउ आराधना करिस त प्रगट होगे भोलेनाथ महाराज। काकर करा? हे नी, वो भस्मासुर महाराज कर। भस्मासुर कर प्रगट होहे कोन? भोलेनाथ महाराज। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले। डम डम आप डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रकट होके भोलेनाथ महाराज, अइसे गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे, अब प्रकट होइस त तो भस्मासुर महाकाल ला देखे सकबे, डंडा सरन गिर गे, हर हर महादेव कहे, मांग वरदान बेटा, सो मांग सो बर दूहूं रे बोल। हव, त मोर तपस्या से प्रसन्न हस महाराज? कथे हव बेटा प्रसन्न हंव, मांग वरदान। त एके ठन वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कहाथे मैं मरों झन। शंकर जी कथे दुनिया म जतका जनम लेथे तेला तो अइनी मरना पड़थे रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा। अब जनम लेथे ते मरथे, अइनी अब मैं खुद महाकाल हों, हे नी? हव, ये दुनिया म संहार करता हूं मैं, हां। अउ दुनिया म जनम लिही ते जीव मरथे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे। त मैं अतका तपस्या करेंव मरी जाहूं का? कथे तोर दादा बाबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े मर गे, ते बांचबे रे? भगवान असन नहीं, तेला जाना पड़ जाथे। ये मृत्यु लोक के संविधान हे बेटा, अब इहां जनम लेथे तेला मरना पड़थे, चाहे कतको बड़ तपस्वी बन जा, कतको बड़ दानी बन जा, हे नी? भगवान हे तेला जाना पड़ गे, त ते बांचबे? त मैं मरी जाहूं महाराज? कथे हव। त अइसे वरदान दे नी, त मोर सन देवता सके, न दानव, न कोई मर सके। अइसे किहिस नी, शिव जी कथे, ए ले भस्म कड़ा ल धर, ए कड़ा ल धर, एला पहिर। त मैं अतका तपस्या करेंव, त ये कड़ा बर हे गा? ये कड़ा का काम करही? अरे, नानमुन कड़ा नहीं होय, त कइसे? भस्म कड़ा हे, हे नी? अब जेकर मुड़ी मढ़ा देबे, वो जल के राख हो जाही कहि दिस गा। देवता मन झलो कथे ओकर बबा नहीं बांचे, देवता होय त कोनो होय, वो अमृत पिए रही ते जल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पावर ये कड़ा म महाराज? कथे हव, ये कड़ा म अतक पावर हे, ये भस्म कड़ा हे। अउ कड़ा का से बने जानथस? मोर आंसू से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर दू झन बेटी सुनैना अउ सुलोचना, अउ जब ओला नाग राजा, हाँ, मांगिस ना, तब बिदा करेंव, तब मोर दुख हो गे। बेटी बिदा करना कोई मामूली बात नहीं। कइसे? कतको पत्थर दिल के रही, अब बेटी बिदा होथे नी, हाँ, त ओला रोना पड़ जाही जी। पार्वती पोटार के रोए लग गे गा। कोन ला? सुनैना अउ सुलोचना ला। बेटी, तुमन जात हो महतारी, हे नी? बेटी मन रथे त महतारी ल सोहिलात होथे रे। अब तुमन जात हो कहिके पोटार के रोइस नी, शिव जी घलोक आंख से आंसू टपक गे। अब आंसू टपकिस ते उही भस्म कड़ा बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ शिव जी के आंसू से बने, मतलब शिव जी ल दुख हो गे, त अपन दुख ला अपनेच ला भोगे ल लागथे का? धुन तोर दुख ल दूसरा भोगही, हैं? तोला पिरात हे, कोनो दूसरा रोही? ले न भइया, मोला पिरात हे, ते रो दे कबे त बनही का कथंव मैं। त अपन पीरा ल अपनेच ल भोगे ल लागथे, चाहे देवता हो, चाहे मानव हो, चाहे दानव हो। शिव जी के दुख से वो भस्म कड़ा बने हे, आंसू से, हे नी? ते शिव जी दूसरा ल देथे। हाँ, ये कड़ा ल पहिरही, तेला दुख होही, हे नी? त शिव जी अपन दुख के कड़ा ल अपन पहिरे हे, तब वरदान में ओला दूसरा ल दे दूहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, अपन दुख ल कोनो ल दे सकबे जी? कइसे? त भस्म कड़ा ल ओला दे दिस, जा, ये मोर आंसू से बने हे। अब जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, ओकर बबा नहीं बांचे। भस्मासुर कथे, त अतक पावरफुल हे कड़ा? कथे, हव, मोर आंसू से बने हे रे। अब जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, ओकर बबा नहीं बांचे किहिस, त हम परीक्षा लेबो, तब बनही ददा। परीक्षा लेबे? कथे हव। त काकर ऊपर? कथे अब ते अउ मैं हवन, ते वरदान देवइया अस, मैं लेवइया हंव, त मोरे ऊपर थोरे करहूं, तोरे ऊपर कर देथंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम प्रयोग करबो जी, तब धरबो एला। अइसे किहिस, शिव जी कथे, दोखहा, मिही वरदान दूहूं, मोरे ऊपर मढ़ाबे, त अपन दुख ला अपनेच ला भोगे लागथे, धुन दूसरा भोगही तेला बता। वो शिव जी दुख हे, अब दुख रूपी कड़ा बने, वो कड़ा ल दूसरा ऊपर थोप देबे त बन जाही? हाँ, वो लहुट गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर कथे, हम तोरे ऊपर मढ़ाबो गा, हे नी, अउ जलबे धुन नी जलस तेला देखबोन। तब मैं जल जाहूं, तब वरदान दे हंव, ते मुड़ी मढ़ाबे मोरे रे। कथे, तब मैं वरदान मांगे हंव, मैं मर जाहूं? मरे बर तपस्या करे हंव मैं? ते देवइया जी, अउ ते वरदान देवइया, त तोरे ऊपर हम प्रयोग करबो। एको झन अउ नाने रहिते, त ओकर मुड़ी मढ़ातेंव। अब ते एके झन आहे त तोर ऊपर मढ़ाहूं किहिस नी, शंकर जी पल्ला भागे लग गे दादा। अरे भोले बाबा, भोले बाबा, भागना लागे भैया, भागना लागे भैया। अउ कोनो लागे रामा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली। एला उलाव दा, उही मोर पावर हे। हमन मन कर आर्गन मार्गन नहीं। अतकी झन मरन चाहे बाँचन, सब ला ताली बजाना हे। हाथ ऊपर जोरदार, हाँ? अभी रायपुर गे रहेन अउ महाराष्ट्र के मन आए रहिन। हाँ, 9 दिन बर भागवत कथा बर, हे नी? अउ भागवत कथा बर नरियर दिन अउ कथे, "महाराज, आर्गन पेड नानबे?" कथे, "मोर हे ततकीच ल नानथों मैं।" ओ के के ढम ढम ह नी सुहाय मोला। अच्छा कथा बोलत रहे, वो आर्गन वाला हाथ खजवात रथे। ओ कथे, "ते बंद कर, तोर तमाशा नी।" कइसे? एला बंद करवाबे त वो नगाड़ा असन धरे रथे, वो ढीसथे कस के। त उसन ह नी बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समय हो त बजाओ, तहन बंद कर। हे नी? अब करवाना हे त करवा, नी तो महाराष्ट्र म खोद डारबे के। नी दादा, तिही छाबे कथा, हाँ, ठीक हे। हे नी, हमन देखत हन, ततकी आबो, अउ जादा हमला का मतलब हे? अउ तुमन ताली बजा दे, तहन हो गे आर्गन पेड, अउ हमला जादा का करबो? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, हे नी? अइसे, अउ जेन नी बजाय तेला भक ले दे ओला। भजन दुखही खा के त आए हस कही। सब ला ताली बजाना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। शंकर जी भागे लगे, दौड़ते दौड़ते जंगल में भागत हे। भस्मासुर कथे, "अरे कब तक भागबे? तोर मुड़ी मढ़ाहूं त मोर जी जुड़ही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "कहाँ लुकाओं ये मुड़ी ल ददा?" त एक ठन बड़े जान साजा रुख रहय, हमन जंगल राज के, हे नी? अउ साजा रुख ल जानथो नी? अरे साजा पेड़ जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साजा पेड़ रहय, ओमे रहय बड़े जान खोर्रा, उही खोर्रा मुड़ी ल डार दिस ददा। अउ मुड़ी ल डार के चमचम ले ओ साजा रुख ल पोटार डारिस। हे नी, भस्मासुर कथे, "वाह, ये मुड़ी ल एमे डार देबे रुख में तहन बाँच जाबे गा।" हे नी? हाँ, शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वरदान देव ददा, मोरे जी काल बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुड़ी ल डार दिस चमचम ले, रुख ल पोटारे हे वृक्ष ला, साजा के वृक्ष हे। हाँ। अब भस्मासुर गिस, अब एती टेकात हे गा, ये कड़ा ला। त वो वरदान का दे, जब तक सिर में नी मढ़ाबे, तब तक वो भस्म नी होय। हे नी? सिर ऊपर मढ़ाबे त भस्म होही। अब एती ल टेकाय, शंकर जी कथे, "एतकी कतको टेका रे, करंट वरेंट नी बताय।" अब वो जब तक सिर में नी माढ़ही, तब तक। वो भस्मासुर कथे, "कतका जुआन ले मुड़ी ल डारे रबे, निकालबेच नहीं मुड़ी ला।" त भसरंग ले खुसरिस, त ओमे रहय लोकटा माछी। हमन जंगल राज के जानबो, शहर वहर के मन नी जाने। मंदरस के बरोबर रथे वहू, मधुरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मंदरस के बड़े छाता रथे, लोकटा माछी के नानमुन रथे अइसे। अभी जटा जूट वाला हे, भसरंग ले खुसरिस त वो लोकटा माछी उड़ा गे, हे नी? अउ रसा वो जटा वाले से बोहइस गा। अउ जटा वाले, हमन जंगल राज के न अब्बड़ चीज खाए पिए ल मिलथे, हैं? ते अभी जाना चार पाके हे, तेंदू पाके हे, अउ लेकिन लालच में खाए के नी होय। वो तेंदू ल खा देबे, प्यास में मर जाबे। भलवा कामे मरथे, वो खा खा के त मरथे धोखा। अउ पानी वानी नी देखे, कस के तेंदू ल झरथे, प्यास में मुंह सुखाथे, मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर चीज के उपयोग समय में करो, तब ठीक हे भाई, अति वर्जित हे। कतका जुआन मुड़ी ल नी निकालबे, कथे त वो रसा ह बोहात हे, अउ बोहात आके मुंह म आगे गा, अउ मुंह म आइस त शिव जी अइसे आँखी ल मुंदेच मुंदे चांटिस हे। तब गांजा पिए ही आय, अउ गांजा वाला मन ला चप चाहा बने लागथे। अच्छा गांजा पियत तेला चप चाहा दे देना, मुंह ओंठ चटक जाय के लइक, वो जोरदार मजा आ गे यार कही। नशेड़ी हे, अउ शिव जी गांजा पिए हे, मंदरस अइस नहीं, चांटिस हे, ती भस्मासुर कथे, "कतका जुआन ले मुड़ी ल नी निकालबे?" शिव जी कहत हे, "इहाँ तो चांटे ल मिलत हे, काला निकालबो?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मंदरस के रहत ले चांटिस दे दव, कतक जुआन ले निकलही जी? हे नी मंदरस? हाँ, एको पाव रिहिस होही तेला चांट डारिस। अब चांटिस त लोकटा माछी झूमिस हे, गरमे लग गे, अब कइसे करों भगवान? अगर मुड़ी निकालत हों, त ये भस्मासुर कड़ा ल मढ़ाही, कड़ा ल मढ़ाही, त जल जहूं, काबर मैं वरदान दे हूं। कइसे करंव? तब भगवान ला आराधना करे लग गे। कोन ला? भगवान नारायण के आराधना करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे, पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। भगवान ला आराधना करे लगे भोलेनाथ महाराज। वो साजा के रूख में मुड़ी ल डारे हे, चमचम ले धरे हे, भस्मासुर एती छियात हे ददा माड़ी डहा। कते डहर कतको छिया, आगी नी बरे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी आराधना करे लगे नारायण ल, मालिक, आज मोर प्राण बचा ले, मिही वरदान दे के मिही फंस गे हों, दया कर देते कहिके भगवान ल आराधना करत हे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। दया कर देते दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में। ताली ल बने बजाव ना वो। सब ला भाई, हमरो जीवन में कोई न कोई कलेश हे। अब ये कथा कोई प्रभाव हे दाई ददा हो, इहाँ भजन करबे त कोई न कोई दुख ह रथे ना, ओकर निवारण होथे। अब बिना फायदा का आदमी कथा कहानी नहीं करवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर जात हन तहूँ फायदा हे, कथा सुनत हन वहूँ फायदा हे। कइसे? भले खाली हाथ जात हन, लेकिन कुछ न कुछ लेके आथन। एकर सेती कथा होथे, अउ एकरे बर कथा करवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण आराधना करे लग गे, तब विष्णु जी कहाँ शयन करे हे? शेष के सैया में, हजार मुड़ी के सांप। एती देख ना वो सांप निकले हे, अंतेल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकाल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय कर, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो। हाँ, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। हे नी? पहिली पति ल भोजन दे, त कहाँ पाबे? पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो हा गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रबे। कमा धमा रबे या खाज के जुआन घूमत रथे कही। अउ उसने गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने च बहिनी हमरो छुछुआत हे निहार। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। आबे करी बिचारा, हेर तो, कइसे जान ओकरे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सुत जथे, खाए ल नी देस या, कथे लइका रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सुत गे ते। त खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अरे कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, त मंदवा के ल थोरे कहेन बाबा, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मारत हस, त ओला थोरे मारबे। ये सब तमाशा हो गे अभी। अब अपन जूठा ल कोई च ल नहीं देना हे। हाँ, चाहे कोनो होय, जतका लेना हे ततकी खा। कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, कइसे? अउ मइनसे बर आहे जी वो बीमारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गांव देखे ना, हम सब क्वारंटाइन में राखे रहिन। अउ आए तेला झिल्ली में दे भात लगा, धुरिया ले, त थारी में खवइया झिल्ली में खाही, कोंटा कोंटा में बांच जाए, तेला फेंक दे, अउ फेंके तेला कुकुर देखत रहेगा। कुकुर दौड़े, जाके मैं कहा, "हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात होही?" कहे, एक ठन कुकुर नी मरिस गा। हाँ, मइनसे मर गे फेर कुकुर नी मरी, हे नी? हमन छीना पाप हे हमन। कतको सुंदर पति होय, ओला कोरोना हो गे नी त ओकर घर वाली तीर में नी जाय। अब ते मरबे त मरबे, लोग लइका मन ला कोन देखही कहे खाओ। ओकरे बर तो सात जनम के रिश्ता हो हे का? कइसे? अब एती गाना गात हे, तोर एके जनम में कीरा परत हे, भगवान तो परीक्षा ले डारिस अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, अब पत्नी ल बीमारी हो गे नी, तो पति हाथ नी लगाइस गा। भगवान परीक्षा दे, देखो, ये दुनिया प्रेम करत ते स्वार्थी भइया। हाँ, बने बने हमारी अउ बिगड़ गे तहन ओ डहर जा, मार, तमाशा खतम कर। कइसे? तो निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। हाँ, अउ हमर ले जादा दूसरा जीव ल विश्वास हे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। एक झन कोरोना होय तेकर जूठा ल कथस रे, गांव भर ल कोरोना होय तेकर जूठा ल दे मैं खाहूं। अब मोला होबे नी करे कही कुकुर ला। सबके जूठा ल खा दिस अउ डामर रोड में सूत देथे वो। वह ट्रक चलत ते में। हाँ। अउ हमन हा, कइसे वह गद्दा लगे हे, एसी लगे हे, तिहां नींद नी परे। महूं ल कोरोना हो जाहा, मर। तोला चिंता हे मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो हा कोरोना वाला जूठा ल खा के, हे नी, नींद भर डामर रोड में सूत जाथे, जेमे ट्रक चलत हे, आ चपक, तोर हिम्मत हे ते। तोरे ट्रक में मरे के होही, तुमे मरबो, मरे के नइ हे न बाबू, त एक ठन ट्रक कथा, 17 ठन ट्रक लना। हम मरबे नी करन कही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूर्ण विश्वास कोन ला हे? उही जीव मन ला, जे भगवान के आस्था में ना तो ओला वैक्सीन के जरूरत हे, ना गरम पानी के जरूरत हे, ना इसे मास्क फास्क बांधे के जरूरत हे। वो कुकुर ला लगे हे का वैक्सीन? अब मइनसे ल वो बहाँ छेदा हो गे हे बधाई के मारे। के डोज हो गे? एक डोज अउ बांचे हे बहिनी, कहात हव। उही लगवाबे तहन बांचबे ते। मरे आ काल आगे नहीं त कतको बड़ वो बूस्टर डोज लगवाबे त नहीं बांचत ते। कइसे? त मारना जिलाना भगवान के हाथ बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, तो पूर्ण विश्वास होना चाहिए भगवान ऊपर। भाई वो जनम दे, ये दुनिया तो उही बना हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उसी का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण ला आराधना करे लगे, मालिक मोर प्राण ला बचा ले। भगवान के आराधना करे लगे, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु फल पाया, मन चाहा प्रभु फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान नारायण ला आराधना करिस हे, अउ नारायण ला आराधना करिस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान विष्णु जी शयन करे हे, उठ गे, उठिस तब तो लक्ष्मी जी कथे, महाराज, का बात हे? कथे, का बतावों, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तो, अइसे, अइसे, अइसे। वो तो शंकर जी वरदान दे के फंस गे हे, साजा रुख में मुड़ी जय। अपन अपन